अरे देखा हे पहली बार। वाह, वाह। साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार, साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार, साजन के आंखों में प्यार। ये ह रामायण के बात हे। ले, अभी मैं चौपाई भला बोले हंव। ये बता, हाँ। ये कौन से कांड के बात हे, बोल? अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड बोले तो जंगल के घटना। जंगल के कांड। कैसे होइस बता? जब राम लक्ष्मण ल 14 बरस के वनवास होइस भैया। कथे, कथे। राम लक्ष्मण सीता मैया हाँ, हाँ। वैराग्य के रूप लेके जंगल में 14 साल के लिए वनवास चल दिस मोर भाई। कथे, कथे, हम सुने रामायण में। जंगल में पंचवटी बना के रिहिस। रिहिस। अउ वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे बता? तोर दाई डउका। ते आय बाय गोठिया नी, पटक पटक के मारहूं बतात हंव। अरे भाई, वो बात ला मैं बताहूं। हाँ तो बता ना जी। बीच में मुंह मार देथस। हाँ, बता ना भाई। वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे बोल? रावण के बहिनी सूर्पनखा। कैसे होइस बता? रावण के बहिनी सूर्पनखा। हाँ, हाँ। अपन राक्षसी रूप ला छिपा दिस भैया। राक्षसी रूप ला छिपा दिस। अउ एकदम 16 साल के कन्या के रूप ले लिस। माँ कसम। हैं? एकदम 16 साल रे। एकदम 16 साल। गऊ। अरे। अब वो कैसे दिखे भाई? वाह, एकदम बम दिखे। ये बता, हाँ। ते संवत देखे रहे रे? नहीं, सुने रहे हंव। सुने रहे हंव कथे लफरहा हे। त उही जगह कथे मदन। हाँ, हाँ। तोसम पुरुषा, पुरुषा। नमोसम नारी। हरे, हरे, हरे। यह संयोग विधि रचे विचारी। तोर जैसे नारी। ए! ए, नहीं। नहीं, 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 नहीं। मोटा बोधा मत। गड़बड़ हो गे। मोर जैसे नारी। हाँ, तोर जैसे नारी। अउ तोर जैसे मर्यादा पुरुषोत्तम राम। ये दे बात हे रे भाई। कोई दुनिया में नहीं किहिस भैया। ऐसे किहिस। त उही जगह के बात हे। तब कैसे होइस भाई? देखा है पहली बार। नहीं रे। सूर्पनखा के आंखों में प्यार। छी! ए रोगहा, काकरो घर मसरी साग का खाए, भूंजी मसरी। भुंजइन, भुंजइन बच्छात, छी। अंधरा, सर मुंह काला जुठार के मड़ा दे। ऐसे का हे भैया? भैया शिव कुमार। हाँ। चाहे उल्टा रहे, सीधा रहे, नाम तो भगवान के लेवत हन। लेवत हन मोर भाई। भैया शिव कुमार। हाँ। इही ल कहे। का कथे? तुलसी तनु खेत है, मन बच कर्म किसान। किसान। पाप पुण्य दो बीज भय, बोवे सो लुवे निधान। वाह भैया। 84 लाख योनि ल भटक के मानव तन ल पाए हन भैया। पाए हन। ये जीवन में अच्छा करम, अच्छा धरम कर लेबो। कर लेबो। तभे एक मुठा माटी के आसरा बने रही। बने रही मोर भाई। बड़े बड़े संत और बड़े बड़े तोरे जैसे ज्ञानी मन कथे। का कथे मोर भैया? माटी हे रे। झोला माटी हे भैया। माटी हे जी। हमर काया माटी हे मोर भाई, माटी हे। माटी हे ना। वाह भैया मदन। माटी हे। माटी हे जी। वाह भैया। भैया। हाँ। अरे एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया। छुछा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया। छुछा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया। छुछा माटी हे ना। कोन जनी अधरतिहा बसही, कोन जनी अधरतिहा बसही, कोन जनी रात पहाती छुछा माटी। एला कहिथे कंचन काया छुछा माटी। एला कहिथे कंचन काया छुछा माटी। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महूं विश्व विजेता। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महूं विश्व विजेता। आगी पानी मोर पूता करैया, भर्रा गे 33 कोटि देवता। आगी पानी मोर पूता करैया, भर्रा गे 33 कोटि देवता। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती, 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती, ये रहे उहाँ बासी रे गुच्छा माटी हे ना। भैया शिव कुमार। हाँ। रावण जैसे महाप्रतापी राजा, घमंडी राजा, घमंड के नाम लेके 10 शीश कट गए, 20 भुजा कट गए, सोने के लंका जल के राख हो गए। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती में ओकर घर के डीही में दिया बरइया नहीं बचिस मोर भाई। बड़ा मुश्किल से मानव तन ल पाहन। पाहन। ये जीवन में अच्छा करम, अच्छा धरम करबो। करबो। तभे ये जीवन ह सार्थक होही। सार्थक हे मोर भाई। अन्यथा नैया डूबे बर कोई वाह मोर भैया। एकरे बर कहिथे। कहिथे। येला कहिथे कंचन काया रे जुच्छा माटी। आई हो। होते। राजी रहो तन जतन की। ये दे, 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 दे। ए, वो नोहे। राजी रहो तन जतन की। ए, ले, ले। लहा ले, लहा ले, लहा ले। राखी रहो तन ला जतन की। राखी रहो तन ला। राखे रहू तन ला जतन के, राखे रहू तन ला जतन के, राखे रहू तन ला जतन के, राखे रहू तन ला। राखे रहू तन ला जतन के, राखे रहू तन ला जतन के, राखे रहू तन ला जतन के, राखे रहू। राखे रहू तन ला जतन के, राखे रहू तन ला जतन के, राखे रहू तन ला जतन के, राखे रहू तन ला। हे! काय? मदन, मदन, मदन। का जती? मिल गे, मिल गे, मिल गे। का? जिसको मैं चाह रहा था, मिल गे। काला जी? अउ मैं हा कुम्हार पारा में 9 बजे पहुंचे हंव। हाँ। ओला पूछत हंव, ओला कहत हंव। काला जी? कैसे आदमी हो गांव वाले मन यार? हाँ। मैं 9 बजे पहुंचे हंव। हाँ। एक पौवा जोगाड़ नइ कर सकंव। ए, ते हमर कुम्हार पारा ल बंदोहा गांव समझ गे का रे? अरे? अरे पीना तो दूर, देखना भी पसंद नइ करे बाबू, काम भोरहा मत। अइसे? हाँ। अब ये बाई का कहाथे? कैसे किहिस? ओ भी माई लोगन के जात। बता। बेचथे आधी रात। अइसे होय नइ सके, गांव परबंद हे कटकट ले। ए बाई का कहाथे? राखे हंव ओ मंद ला जतन के, राखे हंव ओ मंद ला जतन के, राखे हंव ओ मंद ला जतन के, राखे हंव ओ। ते ओला सोझ बाय पूछ के आ, निसियान मन सकलाहे, मैं अभी कभी बइठका सकेलहूं। ते अइसे कर। कैसे? दू ठन मोंजा लान। मोंजा? हाँ, मोंजल, मोंजल। मोंजा का करबे? ढार के पिए बर। अरे मोंजा म ढारबे त गंवा जाही। अरे मोंजा नहीं रे, डिस्पोजल। हाँ, डिस्पोजल। अउ तीन ठो अंडा छिलका बनवा रे। अंडा छिलका? चखना बा। अंडा छिलका नहीं रे, अंडा चीला। हाँ, अंडा चीला। हाँ। अउ मैं एक अद्धी लात हंव। तहने? दूनों कका भतीजा मारबो। ए, तोला पीना हे ते जा पी, अउ तोर मुख ला टार। मैं जांव न मैं पियों। ओ कैसे नहीं देगा? अरे काबर दिही, गांव म परबंद हे बाबू। अरे पैसा में नहीं, फोकट में देगा। अरे पैसा के कोई फोकट में नहीं दे बेटा। अभी मांग के लाता हूँ। मैं देखत हंव अभी। कैसे नहीं देगा? ऐसन चीज को मांगने के लिए हिसाब से चिल्लाना पड़ता है। एकदम आइडिया से। हाँ। ओ, ए, ओ। भैरी हे, भैरी। आ, ओ, वा। ए बा। आई, आई, ये कोन हे दई? ना तो मोर चिन्हे ना ये मोर पहिचाने। अब ये मोला कइसे बुलाथे कथों? मैं तोर पुराना गिराइक हों। आई काय गा? चुप्पे देबे, चुप्पे। ते कइसे अलकरहा गोठियाथस? कहीं खा पी डरे हस का गा? चिल्ला मत ना। त काबर नी चिल्लाहूं गा? जब लाइन लगही, दे नी सकबे। बता। लाइन लगही गा? हाँ। ते दूसरा ला 80 के 100 म देत होबे बाई, मैं 130 रुपया दूहूं। बता, ए, अभी गतर के अइसे ते हमर गांव म आखिरी रेट ला बढ़ा दिस ठाए ले। फेर देबे तेल कोनो मत जाने। मत जाने। तोरो इज्जत बन जाय। बन जाय। मोरो इज्जत रहि जाय। रहि जाय। अई त मैं तोर पइसा ल कइसे करहूं गा? वाह, अभी कहाथस नहीं वो? का कहाथों? राखे हावों मंद ला जतन के, राखे हावों मंद ला जतन के, राखे हावों। अई वा, ते मंद दारू के बात करथस गा? एक अद्धी देबे। तो खटिया ला रेंगाथे, कइसे माई लोगन मन दारू बेचत होही रे? मंदवा, दरवा। अरे चुप! दारू के गुण ल जानबे त? अई ले तो बता। हम जानथन। अई? दारू पिए से हाँ। हाँसत ला रोवाथे। रोवाथे, रोवाथे। रोवत ला हँसाथे। हँसाथे। अई? बड़े बड़े देसी मुर्गा सुहाथे। वो बार ला नहीं जाने। अई तहानी। अउ एक कन कोई लिमिट ले जादा होइस ना, हाँ। घर में जाके अपन बाई ल नंगा हाँ, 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 हाँ। दन्नाथे। हाय, मैं नहीं जानत कहाथस, जानत हों, हाँ। अइसन में तहूँ पियत होबे। तोला लाज नहीं लगत हे? अई मैं देखेंव ते बात ल बतात हूँ गा। हाँ। ये जादा दिन के बात नहीं, आज ही की बात हाँ, हे गा। हाँ, हाँ। सांझ को मैं मड़ई घूम के आत रहेंव। एक झन दरुहा मन नंगत पिए रहय, कहीं के होस नहीं रहय। अरे। अई ओ तो सड़क के तीर में एकदम चित्ता सुत गे रहय गा। एकदम चित्ता? हाँ। चित्ता काला कथे यार? हाँ, मैं जान डरेंव चित्ता मने अइसे, ए अइसे चित्ता, ए दे। एला कथे चित्ता। नी जाने तेला देखनी देखवात हे दुनिया ल बहिर। अई वो यार कहा मुँह फाड़त रहय गा। वाह, अइसे? हाँ, अउ मासी मन ह ओकर मुँह में से निंगत रहय, निकलत रहय, निंगत रहय, निकलत रहय। कोई ठिकाना नहीं रहय पियइया के। अउ तहन वो। सी, कार गा वो पाला बता निभा। हाँ, बता, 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 बता। अई बताहूँ गा? हाँ। अउ एक ठन काकर कुकुर ओ डहन ले आइस गा। हमर, हमर। अई तुँहरे? हाँ। अउ वो दरुहा सुते रिहिस तेकर तीर में गिस हे गा। अई ओकर गाल ला अइसन चाटे गा, अइसन चाटे। छी। हाँ। तब ले ओकर कोई होस नहीं रहय गा। मत बता, हो गे। काला बताबे भाई, ये कोई दूसर दरुहा नो हे। चुप ना। इही हरे। आज हमर गांव मड़ई के सेती नाचा होना हे कहिके, बिहने ले जात हे, पी पी के आवत हे, जावत हे, आवत हे। पियत पियत लहस गे, गतर नी चलिस, ओ दे सड़क के बाजू में ढलंग दिस। एकरे खजरी वाले करिया कुकुर एकर पीछू पीछू किंजरत रथे। बस उठ न मालिक उठ, चालू कर दिस। ए बाई, काय गा? ते कहेस ना, हाँ। मैं दारू पीना छोड़ देंव। अई बने करेस गा। अरे पीना तो दूर, ओला छीना भी पाप हे बाबू। एक नंबर बात बोले भाई। हाँ। दारू सीना पाप हे। पाप हे। पीना कोई पाप नहीं है। अई, लालच लगे हे का? अरे लालच लगे हे, कुकुर ह गंगा जाही, त पतरी ल कोन चाटही रे? हम चाटबो रे। तोरे नास। अइया तो गा। ओए। अइया तो गा। ए बाई ह त मोला बलाथे मौसा। जा बेटा, किस्मत खुल गे रे। लगथे काला म दाल हे। अरे दाल में काला रे। हाँ, वइसने हे। हे, काय? अई, काय कथस गा? हाँ। वती जान के मैं तोर से गोठियावत हँव। हाँ। अइसे लगथस। हाँ, हाँ। मैं तोला कहाँचो देखे रहेंव का? ए, दे रे। एकदम चिन पहिचान अस लगथस गा। ओ, दे रे, मोर बर एकाध पाव जलेबी जोरही तइसे लगथे। जोरही, जोरही लेके रखे हे। अई त ते कोन गाँव रहिथस गा? तहन तोर के झन लइका हे गा? मोर तो दू झन हे, तब ले एको झन हे कहि दूँ माँ कसम। कहि देबे, बात बन जाही बाबू। ते मोर गाँव के नाम ला पूछथस वो। हाँ। ये दे, राजनांदगाँव बर ले जाबे वो। अई राजनांदगाँव गा। डोंगरगाँव बर ले आबे वो। हाँ। दो दोनों बीच में रथों वो। अई कहाँ रथस गा? मैं घोरदा रथों वो, घोरदा, घोरदा, घोरदा। ये दई, ते नांदगांव अउ डोंगरगांव के बीच के ढोरगा म रथस गा? हट! अरे त ढोरगा म रथस त काला खाथस पीथस रे? केकरा मेचका रे? हट, अरे नास होतिस ते। ये पुछइया ओसने हे अउ वो बतइया ओसने हे। अई, मैं तो बने केहेंव का गा? अरे वो ह घोरदा कथे, त ते ढोरगा म रथस, अरे ढोरगा म रही पूरा ही तनी बोहा जाही। हम तो पानी पी फूल के मर जाबो। ये दई, ते घोरदा रथस? त भैरी पोथी। अई ते सीवस का बेईमानी तो? हो, मैं सीवों सीव। जब तक सीव हे, तब तक जीव हे। अरे, जब तक सीव हे, तब तक जीव नहीं रे। जब तक ये जीव हे, तब तक ते सीव हस, नित काली परोन दिन मर जबे बेटा, लेग के मसानगंज में भूंज दिही, हाड़ा गोड़ा ल धर के नंदिया में फेंक फेंक दिही का? हाँ? अरे तोर सनमिति कोन गाँव रथे गा? हे मोर सग्गे बड़े टूरा हे। हे! नोहस ना? कोन ला कहे रे? नोहस। अभी दांत चिपक गिस हे। अउ मैं चिपकाहूं, पता चल जाही अभी। ए मदन, ए मदन। अई, कोन गाँव के गा? अज्जू टोला बाजार चिल्हाटी। ये दई, मैं तोला कोनी कहत रहेंव गा। त ते कहाँ जाथस वो? अई मोला कही। हाँ। मैं जात हूँ मंदिर, हाँ। भगवान के पूजा करे बर, अउ ये शरीर के उद्धार करे खातिर। वाह, वाह। हरे राम, राम, राम। जग पसारे जग जननी कहाए, भोग करत सब नारी। नारी। पूजा पाठ में देवी कहाए, भोजन पुरसे महतारी। हमू मन ला संग लगा ले दाई। अई ले काय चलो मंदिर मोर संग में ना। चलो, हाँ। चल देबो। अई काया। हे काया। रूपी काया। हावे अनमोल भैया। वाह, वाह। हे काया अनमोल हे भैया हो। राखव रे जतन के। काया हावे अनमोल भैया, राखो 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 रे जतन के। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, बिरथा जनम गवाए। राम भजन में मन नहीं लागे, राम भजन में मन नहीं लागे, माया मोह में भुलाए गा भैया मोर, माया मोह में भुलाए। अइसे ना था क्या? हाँ। हम सब ये माया में भुला गे। सब माया के बाजार हे, माया में भुला हन वो। ये मोर दाई ये, ये मोर भाई ये। ए मन सब मोर नाती ये, ए मन सब मोर नतनी ने। हमला सब माया के बाजार हे, माया में भुला हन वो। हमला राम भजन में कोई मन नहीं। कोई मन नहीं हे। अई काया। हे काया, काया। हावे अनमोल भैया। हे काया अनमोल हे दीदी हो। राखव रे जतन के। काया हावे अनमोल भैया, राखो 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 रे जतन के। हमर घर के सियान ला गौकिन, दुनिया ला बहिर हमरे घर सियान होही तइसे लगथे या। तुंहरे मन घर सियान हे बहिनी, फेर हमर घर सरीख अग्गी लगात ले नी होही वो ईमान से। मोरे असन ए घर में खटा हे वो, दूसरा होतिस ना, ते दू दिन नी रहतिस गौकिन। कहाँ गे हस, आ ले सियान ते घर में वो। ए काकी। आई, कोन हरस ते हरस का बाबू? कहाँ जाथस लकर धकर वो? काला बतावं बाबू, कहाँ जाथस लकर धकर कहिथस ओ? तोर कका ह बिहने ले चाय पी के घर ले निकले हे, अउ कहाँ गे हे दई? अइसे कहिके गली डहन खोजे बर जात हंव वो। वाह। वो तो बालोद जात हों किहिस ओ। आ? बालोद जात हों। हाँ। अउ काकी ल बता देबे रे बाबू, पानी भरत हे, बोरिंग डहर गे हे। आई? एक झन के काम निपटाना हे, मैं जल्दी में हों, अइसे किहिस, अउ बालोद गिस हे। आई वा, बालोद जात हों कहत रिहिसे बाबू। हव। आई त ओला अत्ती का जरूरी काम ह पर गे रिहिस होही वो। एक कन मोला घर में बताए बर समय नी मिलिस। ओकर काम ओसने चे बाबू ईमान से। ओदे फलाना चल कहिथे नौकर संजय, ओदे ढेकाना चल कहिथे नौकर। रात दिन दूसरा के काम में जावत रहिथे। घर के बूता हर बोहाय रहिथे। आन दे बाबू आज ओला घर में वो, हाँ। चलो संगवारी हो, मैं तो बिहने से घर से निकले हूँ। काबर बिना बता मंडलिन ला घर से निकले हूँ। हो सकथे मंडलिन मोला पता करत। आई ले देख ले, या चल, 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 चल। अरे बाप रे, का होगे सियनहिन, गली गली चिल्लात हस जी? का होगे गली गली चिल्लात हस का? बिहने ले चाय पी के ते ह घर ले निकले, यहाँ दे मंझन हर होवत हे, अभी घर में आता, त ते गए कहाँ? ए दे संगवारी हो, काकरो घर के बात रहे, बिना बताए अगर घर से गए ना, तो बस सियनहिन मन के चिल्लाना चालू हो जाथे। आई त काबर नी चिल्लाबो, ओसने घूमत रहू ए का? सियनहिन, ए सामान ला रख, ते जानत हस सियनहिन, गांव के मैं मंडल हरों, हाँ। गांव के सियान हरों। आई। कोई भाई ला सियान के जरूरत पड़थे ना, तो सियान के तीर में आथे। वइसने टाइप के एक झन लइका ला जरूरत रिहिस होही, तो मोर तीर में अइस अउ बोलिस, भैया मंडल, अरे मैं जात जात परेशान हो गे हों यार, कथे। अरे कइसे बाबू? अरे घेरी बेरी जात हों यार, घेरी बेरी, लेकिन मोर काम ह बनबे नइ करत हे भैया। हो सकथे तोला सियान ए कहिके अगर मोर काम बन जतिस तो थोड़ा से मोला साथ देते किहिस, तो मैं बालोद चले गे रहेंव। आई वा, काम से गे रहे हो या? काम से गे रहेंव सियान। का हे सियान? काम होइस लइका के, अउ लइका बोलथे, मंडल भैया, चाय पी लेतेन, ओकर बाद घर चले जातेन, कथे। अच्छा, चाय भी पीबो? चल ठीक हे, होटल में चल देथन के। होटल के दरवाजा में पहुंचे रहेन सियनहिन, अब बस वही जगह में बिल्कुल समधी पहुंच गे वो। आई कोन हा? समधी पटेल पहुंच गे। आई त वो बालोद में कहाँ झपाय ल गे रिहिस? अरे यार, हाँ? गांव के पटेल ए, गांव के सियान ए, कोई काम रिहिस होही, वहू अचानक गे रिहिस होही, अचानक मुलाकात होइस, सबो झन, तीनों झन बइठ के हम चाय ला पिए हन, अउ चाय ला पिएन, ओकर बाद एक ठन गोठ ला गोठियात रिहिस। का बात हे सियान? बस चंपा अतकी बड़ रिहिस तब के हम शादी ल कर दे हन लइका मन के। उही बात ला बोलत रिहिस समधी हा। देख समधी, लइका आय जाय के लइक हो गे हे यार, बिदा के तारीख ला बांध देते, अब उही तारीख में बिदा कर देते चंपा के कहिके बोलत रिहिस वो। आई वा, बिदा कहत रिहिस या? बिदा के बात ला बोलत रिहिस। तुमन का केहे सियान? देख समधी, इहाँ बात करत हस मजा नइ आत हे। घर में आ जाते सियनहिन भी रतिस, तीनों झन बइठ के तारीख ला बांध देतेन बिदा के। अब उही तारीख में मैं चंपा के बिदा ल कर दूहूं कहिके बोले हों सियनहिन। हाय, बने केहे हस ओ, बने केहे हस। का हो गया? रात दिन जात हस बालोद। गड़बड़ हो। ओकर काम ला बनात हंव, अच्छा। ओकर काम ला बनात हंव। हाँ, दुनिया भर के काम बनाए बर ते जावत हस, अउ घर के काम ला ते बना नइ सकत हस। सियान के काम हे। काम बनाना सियान के काम हे। का होइस तेला बता मोला। हाँ, का जानबे ते हा? हाँ। बने तो उही पटेल अपन लइका ल पढ़ाहूं, लिखाहूं, नौकरी में बोले रिहिस। ए, अभी पढ़ाई लिखाई छोड़वा के काबर रात दिन वहा भैंसा चराए बर भेजा? तोर दिमाग खराब हे सियनहिन। तोर दिमाग खराब। हाँ, ते नइ जानस। अरे, घर में नइ आ रहे तब के पटेल के अउ मोर दोस्ती अतकी बड़-बड़ रहेन तब के। मिही बोलेंव, देख यार पटेल, तोर लड़का आहे, मोर लड़की आहे। अरे कहाँ यार, दोस्ती में कतिक दिन ले चलत रबो, लइका मन के शादी ल करके रिश्तेदारी म आ जाथन केहेंव, तेला ते बिगाड़त हस सियानिन। तोर दोस्ती निभाते घर में बैठे रहा। हाँ, निभाबो। अब वो पटेल अपन दोस्ती ला का निभात हे? कैसे नहीं निभात हे यार? ओ, वैसन दोस्ती निभैया होतिस वो। अच्छा। आज अपन लइका ल पढ़ातिस लिखातिस। हाँ, हाँ। मैं जानते हो, चंपा मोर बेटी, ओ दुनिया जानथे। 9 महीना ल कोख में मैं राखेंव। हाँ जी। सात धार के दूध मैं पियेंव। हाँ। कोन ला दूहूँ, कोन ला नहीं, तेला मैं जानहूँ। अच्छा। जे अच्छा पढ़े रही, हाँ। जे नौकरी वाले रही, तेकर संग में मोर बेटी के बिदा दूँ, फेर वो भैंसा चरवाहा में बिदा नहीं देंव वो, हाँ। ऐसे तोर विचार हे। मगर बात एक ठन हे लक्ष्मी। अई, का बात हे? कल 8 बजे समधी हमर घर पहुंचने वाला हे। वा, काली हमर घर आहूँ कहा। हाँ, बिल्कुल आहूँ बोले हे। अई, ले आवन दे सियान, नहीं ते ओला ये घर में, ओकर नेवता ला मैं करहूँ वो। एक बार के बात ला तैं जान ले, मैं नहीं जानंव। फिकर मत कर। ए तो बता सियनहिन, अरे तमहिन के खड़ा होके मोर करा बात करत हस, अउ मैं मने मन में खोजत हूँ चंपा ला, कहाँ हे, घर में नहीं हे, कहाँ हे? तई हमर चंपा बेटी। हाँ, हाँ, चंपा के बात बोलत हूँ। अपन महाप्रसाद घर बैठे बर जात हूँ किसे, अउ बैठे बर गे हे। एकदम कम बुद्धि के हस यार वास्तविक में। का हो गया? अरे लइका हो सकथे उही डाहर खेले ल भुला जही। अरे लइका के कॉलेज जाए के टाइम हो गे, अतिक देर ले ते लइका ल खोज के नी लाहस, कतिक जा कॉलेज जही? सही बात हे चंपा के बाबू, ये दे बाते बात में महूँ भुला गे रहेंव या, या दे बेरा ह चक गे हे, लइका घर में नहीं आहे। हाँ जी। कॉलेज जात मैं बुला के लाहूँ अउ खवा पिया के मैं कॉलेज भेज दूँगा। एकदम जल्दी जा। हाँ। चंपा के माँ, जा। अये चंपा, आजा बेटी, अये चंपा। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला झरमुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला झरमुंदिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले ला झरमुंदिया। ऐ सीताराम महाप्रसाद। सीताराम महाप्रसाद। ऐ तैयारी हो गया? हाँ। ऐ मैं तुही ला बुलाए बर आत रहेंव या, घर में माँ इंतजार करत होही, चल जल्दी जाबो। हाँ। अरे देखत हस, हमर घर चंपा बेटी के रे, जल्दी आ जाबे आके रे, यत्ती जान लावत नहीं यहू लइका हो। ऐ पाँव परत माँ। खुशी रह बेटी, सुनत हस या, तोला जल्दी आ जाबे के रे, अभी आता त कहाँ बैठे रहिस या? ऐ महाप्रसाद ला बुलाए बर गे रहेंव माँ। ऐ या तो महाप्रसाद घर जा गे रहे, ले का होइस बेटी, त तुँहर घर डहर सब बने बने? सब बने बने फूल माँ। ये तई एक दिन तोर माँ ह खबर भेजिस बेटी, बने असन नहीं लगत महाप्रसाद देखे बाबे कइसे? ये दे घर के बुता के देखी, एको दिन निकल बने ना। ए चंपा के माँ। काय चंपा के बाबू? ते लइका च मन संग बात करे भुला जात हस। कैसे कबे अब दिन में लइका है ऐसे? एक काम कर। हाँ। लइका मन ल जल्दी खाना दे और कॉलेज भेज दे, टाइम हो गए हे। जल्दी कर। चंपा, हाँ। सुनत हस या, तो कॉलेज जाए के बेरा हो गया। अरे हो गई। खाना बन गया भैया। हाँ। देखा तुमन दोनों महाप्रसाद बैठ के खा ले, मैं सुंदर कॉलेज जा बेटी। ऐ सुनत हस माँ, हाँ। फूल माँ बना रिस नाश्ता, तेला दोनों महाप्रसाद खा, ते जो भी बना होबे ना, ओला टिफिन बना के बैग में जोर दे, हम कॉलेज में जाके खा लेबो। ले का होइस मेला? ऐसे महाप्रसाद कॉलेज जाबो, सहेली मन सन खाबो, ज्यादा मजा आही या। हाँ या। ले पाँव परत माँ। खुश रह बेटी। सुनत हस या। हाँ। कॉलेज ले सीधा घर में आबे बेटी। काकरो घर बैठे मत भुला जाबे ना। जल्दी आ जाबे या। हाँ माँ। ऐ सुनत हस महाप्रसाद, पढ़े बर जाथे दीदी ते मन का कथे, पढ़े लिखे से ज्ञान प्राप्त होथे कथे। अब कॉलेज में भारी मजा। चलिए हम दोनों कोई कॉलेज। हाँ। पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे गा, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। आई, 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 कैसे गिर गिस महाप्रसाद? आई, हाथ बाबा गिर गया। आई उठाया। ये देख। आई उठाया, आई ताई। आई कोई कल लगी काया? आई सारिया, सारिया, सारिया। ए दाई, अभी तोला कइसे लागत बाबा? गजब दिन में नवा हाथ लगिस ते बने रुसरू। रुसुस लागत हे। आँखी कान ला मूंद के रेंगथे टूरी मन ह। ढकेल के गिरा ले हे, अउ कइसे लागत हे बबा करत हे। अइती कहाँ जात हस बबा? मैं ह पटाए बर जात हूँ, वो पटाए बर। ये मन हाथ धो के मोर पीछू च पड़ गे। कइसे कथे महाप्रसाद? बने पूछ ना महाप्रसाद। अई त पटा, कइसे करबे बबा? अइसे निकालहूँ वो, निकालहूँ। पूछ ये मन ला, पटही तहन निकालथे, धीरे धीरे पटाथे तहन एके धारी निकालथे। महूँ धीरे धीरे पटावत हूँ तहन निकालहूँ गद ले। अई त निकाल के कइसे करबे बबा? अइसे लेना देना करहूँ वो, लेना देना। एक ठन अकल नइ हे टूरी ल गोठियाए के। अरे बबा, निकालही ते लेवई देवई करही, अउ काला करही, एक ठन अकल नइ हे। अई असन बुता ल कब ले करत हस बबा? अरे ये दे, खाता खुले हे तब ले देख, ये दे, ये दे, ये दे, देख ले, ये दे, ये दे, देख ले। पासबुक धरे महाप्रसाद बैंक जात होही या पइसा पटाए बर। त ओसने नइ सिया। तुम्हर खाता नइ खुले हे का? अई हमर खाता स्कूल डहर ले खुल गे बबा, हमला नइ लगे। खोलवा डरे टूरी? हाँ। नित मैं खोलवा देहूँ कहत रहेंव, का हे बैंक में बड़ जान पहचान हे। मैं खोलवा देहूँ कहत रहेंव, ले बने खोलवा डरे बने करे। अई सुनत हस महाप्रसाद, हाँ? एकर उमर होगे 60 अउ एकर बुध होगे नास। उमर हे 60, कोई टोक नहीं सकता। उमर है 60, कोई टोक नहीं सकता, प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम बुढ़े तो इश्क करते हैं, पर हम पर शक कोई नहीं करते। अई गाड़ी पुराना हे बबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? अई चल महाप्रसाद, समय होथे कॉलेज। हाँ। पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। ले, थोड़े बेढ़े जावत हे टूरी मन ह गा, हैं? छोकरा मन से बात नइ बनिस बबा, त डोकरा लाइन मारही त फबही का बता। अब मैं कहि देहूँ त गड़बड़ हो जाही। ते कह ले हटा, जांव घर डहा, माई पीला देखत होही। अरे, माई पीला कहूँ तहू गड़बड़ हे। काबर? माई पीला कहिबे तहन दाई, ददा, काकी, कका, भइया, भौजी, लोग लइका किलिर कालर रही त माई पीला कबे त बनही। हमर घर दुए झन हन, एक झन मैं, एक झन मोर बेटा, काला माई पीला कबे। एक झन बेटा होगे ते गए, अब मोर दुख ला समझ सकथे। काबर? जेकर जेकर एक झन लइका हे, कभू कभू अइसे लागथे, भगवान, मोर लइका ल मारतिस झन, कोनो रोवातिस झन, कोनो ढकेलतिस झन। कभू कभू अइसनो लागे ल धरथे। ये दे बाजू वाले ल बिहाव करत देखबे तहन भगवान, मोरो बेटा रब ले बाढ़ जतिस। महूँ ह कोई डहर बहू खोज के बिहा लेतेंव कहिके धुकुर पुकुर लागत रथे। भइगे, इही सौंखे सौंख के मारे लइका मन नान नान रिहिस गा, बिहाव कर परेंव। काली अचानक बालोद में समधी ल सपड़ाएंव। मैं केहेंव, समधी महाराज, ठउका भेंट होगे रे भई, तुम्हर घर कोती अवइया रहेंव। केहेंव, मैं हे दे लइका मन के बिहाव ल करे रहेन जी। लइका मन नइ जाने, नान नान रिहिस हे, पर अब जाने सुने के लइक होगे रे भई। गउना ल करा लेतेन, तहन लइका मन अपन घर में कमातिन खातिन, राज करतिन, कहिके कहत रहेंव। पर कइसे करबे, समधी सजन के गोठ हे। घर में जा गोठियाबे त अउरे होही, अउ रस्ता बाट के अउरे होही। तेकर ले जांव, एके दारी समधी कर बइठ के दुनों समधी गोठिया लेबो। ये कइसन दिन मान गा भइया मोर, घुघुआ पढ़े पुरान गा भइया मोर, घुघुआ पढ़े पुरान। ये कइसन दिन मान गा भइया मोर, घुघुआ पढ़े पुरान गा भइया मोर, घुघुआ पढ़े पुरान। बाप रे, बड़े मन घक ठाठे बाट अउरे रथे गा। जेती देखबे तेती चकाचक बंगा बंग दिखत हे बबा। घर में हे कि नइ हे त आरो नइ मिलत हे। पूछ लेथों, ए सगा गड्ढा कोन हो जी? कोन जी? अरे सगा ओं, सगा ओं भगवान। समधी के, जोहार ले, जोहार ले समधी, जोहार ले। जोहार ले, जोहार ले। बइठो समधी, बिहने चाहत हो। कइसे करूं समधी महाराज? अच्छा, अच्छा। अरे भई, एकरे बर तो सजन बनाथन। हाँ जी। भई, एक दूसर सन आबो जाबो नहीं। हाँ समधी, भई, हाँ, एक दूसर कर गोठ बात नहीं करबो। हाँ, हाँ। त समधी सजन कहाँ चले, हाँ, भगवान? बइठो महाराज, बइठो, बइठो। ए दे काली उहाँ बालोद में संग रहे। हाँ, हाँ। मिले तो रहेन, चाय ला पिए। बइठ के चाह पिए। पिए हन भई। त चाह पियत पियत एक भाखा कहे रहेंव। हाँ, हाँ। उही दे लइका मन के गोठ लगा। अच्छा, चंपा के बारे में बोले रहे हो। ठउका। एक ठन बात महूँ बोले रहेंव समधी, चंपा के बारे में। बोले रहे हो। देख समधी, अभी तक चंपा कॉलेज करे बर जातेच हे। हाँ, हाँ, वाजिब बात हे। बिदा के तारीख ले बर घर में मत आहू कहे रहेंव, कइसे आहो समधी? देखो समधी महाराज। हाँ, हाँ। लइका मन के बिहाव ल करेन। हाँ। लइका मन नान नान रिहिस। हाँ जी। बिहाव ला नहीं जाने। नहीं जानत हे। पर बिहाव ला तेह जानत हस। अच्छा, अच्छा। बिहाव ला महूँ जानत हों। हाँ। बिहाव ला ये बइठे ते समाज मन घलो जानथे। काबर? लइका मन नान नान रहिस हे, पा पा के नचवाइन कुदवाइन हे। अच्छा। भांवर किंजारिन हे, टिकान टिकिन हे, त ए समाज ह काबर नी जानही जी? ए समाज के नाम लेथस ते बार बार समधी। ए समाज से मोला कोई मतलब नहीं हे जी, कोई मतलब नहीं हे। देखो समधी महाराज, काय? तुम्हर सज्जन आदमी ला अइसन गोठ मन शोभा नहीं आय। काबर? ए समाज से कोई मतलब नहीं हे कहि दे। हाँ जी। समधी महाराज, बोलो। भले समाज के नाम ह तीन अक्षर के हे। अच्छा, अच्छा। स, म, ज, पर ओकर काम बहुत बड़े बड़े हे। स माने समझना, म माने मानना, ज माने जानना। ओला कथे समाज। अच्छा। ते समाज ला नहीं जानो कहि दे। हाँ जी, कोई मतलब नहीं, फालतू बात मत कर। ये सियान। काय जी? का कइसे गोठाथस, मैं भीतरी सुनत हंव। समधी त आहे हो। कोन आहे? समधी पटेल हो। आई? तो? आई, त ये काबर आहे हो? जेवर बर आ हंव वो, जेवर बर आ हंव वो, जेवर बर, जेवर बर। आ, बा गोठियाथे। आई, त यहू ल जेवर लगथे। तुम्हर चरित्र ला देख के चालू करे लगही। भाई, समधी सजन घर काबर आही जाही आदमी का? उटपुटांग गोठियाथे बबा। आई, त हमर घर मंडल बताइस ते बात ह तो नी सुनाइस हे। मंडल के कहाँ सुनाही, ओमे टावर ही नी रहे, not reachable रथे ना। हाँ, टावर वाले बने तो नाक ला ऊंच करके कहे रहे। आओ, कहे रहे, कहे रहे। हाँ, कहे रहे। एक झन तोर लइका हे मंडल, बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोरो लइका हे, महूँ बने पढ़ाहूँ लिखाहूँ। अइसे कहि कहे रहे ना। आओ, कहे रहे। हाँ, कहे रहे, कहे रहे। पटेल ह कहे दई, अइसे कहि, हमर लइका ल हम आज ले पढ़ातेच हन अउ पढ़तेच हे। अपन लइका ल कतिक ल पढ़ाइस हे, का नइ पढ़ाइस हे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अब ये दोबला हमर घर बेटी मांगे ल हे। हाँ, तुम्हर बेटी ल तुम पढ़ावत हो, हमरो बेटा ल हम पढ़ात रहेन, ए दे हमर पटेलिन मर गे। अउ तुम नी मरो तेला हम का करबो? तेकर ले तिही नी मर जावत हे। एला कथे महिला, म ही ला में बड़े मात्रा ला, महिला। महिला के अब नी होय, महिला के मतलब ला जाने लगथे। म माने मर्यादा, ह माने हिम्मत, ल माने लज्जा, ओला कथे महिला। हैं, एकर करा तो लाज नहीं हे, न शरम नहीं हे, न मर्यादा नहीं हे। समधी ल तरी डहा खुसेर दे हे, अउ अपन मरखंडा भैंस बरोबर आँख मूड़ कर खुरचत हे। आ हुमेलबे, आ। तोर करा लाज शरम नहीं हे, तेकर सेती बताए के बावजूद ए घर में आहस। आबो, आबो। आबो, आबो कहत। ओ हमर बेटी हे, हम कोन ला देबो, कोन ला नहीं देबो, तेला हम ह जानबो, त ते कोन हस हमर घर बेटी मंगइया? हाँ, वो तुम्हर बेटी हे, त मोरो बहू हे, बहू, अउ मैं ओकर ससुर ओं, ससुर। हाँ। ससुर वाले, जे दिन में रिहिस ते दिन में बने पढ़ाहूँ लिखाहूँ, नौकरी में लगाहूँ कहे रहे, तब हम बर बिहाव करे रहेन। अब तो तोर लइका ह भैंसा चराए बर जावत हे, हमर पढ़े लिखे बेटी ह का तोर बेटा के पीछू पीछू गोबर बिने ल जाही का? काबर नी बिनही? किसान के बेटी हे, किसान के बहू हे, गोबर बिनही, छेना थोपही, कांदी लुही, सारी काम ल करही। बबा, मोर कर गाय गरवा हे गा, त मोर बेटा ह गरवा ल चरावत हे। हैं, वो भैया कर गाड़ी हे, वो ह रात दिन गाड़ी ल चलावत हे। ये बाबू कर माइक हे, ये ह रोज दिन अपन माइक ल चलात हे, त मोर कर गाय गरवा हे, त ते ह चराबे का? भइगे, भइगे, रहन दे। जत्ती जान के, तत्ती जान के तोरेच ला सुनत हंव। हाँ। का हमर घर में प्रवचन देना? नहीं। चढ़ोतरी बर आ हों, चरिहा चरिहा निकालो, सकेल के लेगहूँ एके दरी ले। एक ठन सुपा अउ चार ठन बाहरी ल झन भुलाबे। चढ़ोतरी वाले, ये प्रवचन ल तेहा दूसरा जगह जाके सुना, हम तोला आज नी देन, ना काली नी देन। ओहो, बड़ कोशिश करे हों गा, पर समधिन तो हाथ गोड़ ल झर्रई दिस बबा। आजकल ही नी बने कथे, पंचक लगे होही का भगवान। हाँ, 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 एकर से नी बने। समधी कर जावन दे। आदरणीय सेवाराम नेताम जी एवं गोपाल निषाद कुम्हारपारा, आपकी तरफ से 50 रुपए का सम्मान राशि, रामेश्वर ग्रामीण अध्यक्ष, आपकी तरफ से भी 50 रुपए का सम्मान राशि प्राप्त हुआ है। पार्टी की ओर से कोटि से धन्यवाद आपको। ए, समधी महाराज। काय जी? अरे, अभी समधिन दुनों गोठियात रहे। अच्छा, सुनत तो रहे हों। लइका मन के गोठ। हाँ जी, हाँ जी। त समधिन मन कथे। का बोलत रहे? आजकल नी बने कथे। अच्छा बोलत हे समधी, अच्छा बोलत हे। त हटा ना, परोन दिन बनाबो। निकल यार, हला, तमाशा लगात हस। बड़ा उटपुटांग आदमी हे रे भाई। हैं, लइका मन के बिहाव होय हे, त मैं गौना ल मांगत हों। जानो मानो कहीं करजा बाढ़ी मांगत, तइसे निकल यार घर ले कहि दिस। कोई बात नहीं समधी, ते तो मोला घर ले निकाल दे। इही ल कथे। अरे मतलब के दुनिया में कौन किसका होता है? मतलब के दुनिया में कौन किसका होता है? अरे जेला अपन समझबे, उही तो धोखा देता है। ये दे। हैं, टिया दिन एला अपन जान के बेटी ल मांग के बिहाव करे हंव। का गलती करे हंव गा? आज गौना देख पारी आई त निकल यार घर ले। कोई बात नहीं समधी। अरे मोर कर तइसे हीरा हे, तोर कर नानचुक खीरा नहीं हे। रहन दे तोर बात ला तोरे तक के, फालतू बात। आज समझ आइस मोला, पढ़ई लिखई के मतलब का होथे। मैं अड़हा आदमी ठहरे, मैं पढ़ई के मतलब ला समझ नहीं पाएंव। हमर घर टूरा पढ़त रहिसे गा, मैं कथों बाबू, गजब अकले गरवा हे बेटा, ते स्कूल जाबे तहन गरवा मन बेअधर हो जाही, तेकर ले स्कूल ला बंद कर अउ गरवा ल देख कहीं भेज देंव गा। बड़ा अलकरहा हो गे, जाव घर डहा। टूरा देखत होही अतिक जान ले बाबू नी आत हे कहिके। वाह, ये टूरा कतिक जान ले दउहच नहीं हे। कतरो बताबे गा, पर नहीं माने लइका मन आजकल। चाहे वो काकरो घर के लइका होय, चाहे वो तोर घर के लइका होय, चाहे मोर घर के लइका होय। थोरके कोई जाने सुने के लइक होइस, ते चलही, चलही अपन मने के चलही। कभू नी धरे सियान के बात ला, चलही अपन मने के। कोन जनी वो डोंगरी डहर ले गे हे कि नंदिया डहर ले गे हे कि कते डहर ले गे हे गरवा ला। हैं, यहती बेरा यहती आगे, टूरा ल दउहा नहीं हे। अरे ये बसन, अरे बसन हस का बाबू रे? कते डहर जात हो गा सेठ बरे? हाँ, हई। कते डहर जात हो गा सेठ बरे? हाँ, हई। मोर खेती खार झुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर खेती खार झुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। काय बाबूजी, काबर अब्बड़ ते चिल्लात रथस, सियान आदमी होके गा, का होगे? कस रे टूरा? हाँ। गरवा ढीले के जान रोज के बरसथों मैं। हाँ बाबूजी। कि बेटा देख, हाँ। बेरा कुबेरा ल ध्यान रखे कर। हाँ। भूख प्यास में जंगल झाड़ी में लिटिंग लिटिंग मत रहे कर कहिके। सही बात हे बाबूजी। पर ते मोर बात ला कभू नहीं धरे। त का होगे बाबूजी? बसन। हाँ। बेटा देख, ये दे तोर जहुरिया के दे बाबू मन ला देखथों। देखत हस। ये दे तोर जहुरिया के दे नोनी मन ला देखथों। देखत हस। सब अपन अपन पढ़ई लिखई पूरा करके, हाँ। कोई डॉक्टर बन गे, कोई मास्टर बन गे, कोई बड़े अधिकारी बन गे, कोई कर्मचारी बन गे बेटा। बन गे बाबूजी। पर मैं अड़हा आदमी ठहरे। हाँ। मैं पढ़ई लिखई के मतलब ला समझ नहीं पाएंव बाबू। सही बात हे बाबूजी। पढ़त रहेंव तेला अचानक बंद करा देंव। हाँ बाबूजी। मैं सोचत रहेंव। का सोचत रहे बाबूजी? बेटा। हाँ। ते हा पढ़ई ला अउ चालू करते का? ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते काय कहे, अब्बड़ अकन गरवा हे रे, आज पढ़ई ला छोड़ दे, बइला भइंसा गरवा चरा कहे। आज बइला भइंसा गरवा चरात हों, त ते अउ पढ़े ल जाबे कथस, त ये कहाँ बनही बाबूजी? बाबू, विद्या बिना कदर नहीं हे बाबू जीवन में, विद्या बिना कदर नहीं हे, पढ़े लिखे के कोई उमर नहीं हे बेटा। हाँ। चाहे तो आदमी जिंदगी भर पढ़ सकथे। हाँ बाबूजी। बसन। हाँ। ये जीवन में चार ठन सुख के होना बहुत जरूरी रथे। का का बाबूजी? पहला सुख निरोगी काया। काया। दूसरा सुख ये घर के माया। माया। तीसरा सुख वो पतिव्रता नारी। नारी। और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। बसन। हाँ बाबूजी। जेकर घर में ये चार ठन सुख होगे बेटा, हाँ। ओकर घर ला सरग बने से कोई नहीं रोक सके। कोई नहीं रोक सके बाबूजी। ते मोर बात मान। हाँ। अउ ते जा स्कूल जा। ले ठीक हे बाबूजी, ते मोला स्कूल जाए बर कथस बाबूजी, फेर गांव के स्कूल से त मैं पास हो गे हूँ बाबूजी। बहुत अच्छा काम करे बाबू। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूँ बाबूजी। ते रायपुर जाबे? हाँ बाबूजी। ते रायपुर नहीं बेटा, तोला जिहाँ तक जाना हे उहाँ तक जा। जे पढ़ई के नाम लेके तोर बाप के सर नीचा होए, ओला मैं कभी झुकन नहीं देंव बाबू। चाहे जितना पैसा लगही, मैं पानी की तरह बहा देहूं, पर तोर पढ़ई ले कम नहीं होन देंव। ठीक हे बाबूजी, आज तो मैं रायपुर शहर पढ़े लिखे बर जाहूं बाबूजी, न त मैं आज माँ के ममता ल नहीं जानेंव बाबूजी, न त मोर भाई के दुलार ल नहीं जानेंव बाबूजी, न त मोर बहिनी के मैं मया ल नहीं जानेंव बाबूजी। आज शहर रायपुर पढ़े लिखे बर जात हूं बाबूजी, घर में ते एके झन रबे बाबूजी, फेर तोर देखभाल ल कोन कर सकथे बाबूजी? बस। का होगे बाबूजी? ते का कहि दे बेटा, ते का कहि दे बाबू? कइसे बाबूजी? बसंत। हाँ। आज से 15 साल पहिली तोर महतारी तोला मोर कोरा में लाके मढ़ा दिस। हाँ बाबूजी। अब ये दुनिया से चले गे बेटा। हाँ। अरे ये अभागा बाप मैं माँ के ममता तो नहीं दे सकेंव बाबू। हाँ बाबूजी। पर करू ला मैं खाएंव, मीठ ला तोला खवाएंव। खवाए बाबूजी। अरे ये भुइयां में सो के वो खटिया में सोवाएंव। सोवाए बाबूजी। बसंत। हाँ। माँ गई तो ममता गई, माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। दुलार। अरे भाई गया तो भरोसा गया और भौजाई गया तो प्यार। वाह बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। ते मोर चिंता मत कर बेटा। काबर चिंता नहीं करहूँ बाबूजी? मैं अपन जिंदगी जी गेंव बाबू। हाँ। मैं काली के मरइया, मैं आज मर जाहूँ, मोर जीवन के मोला कोई मोह नहीं हे बेटा। वाह बाबूजी। ते जा, ते जा स्कूल जा बेटा। ले, जा। ठीक हे बाबूजी, मैं जात हूँ बाबूजी। जिंदगी के रस्ता बेटा कोधरा डिपरा रे। देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव ला मड़ाबे। बाबू। हाँ बाबूजी। बेटा देख। हाँ। लइका नान्हे रथे, माँ बाप के नजर में आघू पीछू झूलत रथे। झूलत रथे बाबूजी। लड़का बाढ़ जथे, माँ बाप के नजर से दूर हो जथे बेटा। हाँ। स्वयं के जिम्मेदारी संभाले लगथे। सही बात हे बाबूजी। ये जिंदगी के रद्दा में बड़ पिच्छल रथे बाबू। कइसे बाबूजी? संभाल संभाल के पाँव ला रखबे बेटा। हाँ। कहीं एक बार गोड़ पिछल गे तो संवारत संवारत पूरा दिन पहा जथे। पहा जथे बाबूजी। ते जा। ले जा, ठीक हे बाबूजी, मैं जात हूँ बाबूजी। माटी ला छोड़ के झन जाना, माटी ला छोड़ के झन जाना, माटी ला छोड़ के तैं हा जावत हवस रे बेटा। लहुट के जल्दी आना। इही माटी म रे बेटा, खेले कूदे हस बाबू। माटी के जात हूँ बाबूजी। टाटा बाबूजी। टाटा बाबूजी। ओ, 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 कौने गुनावे तज दिन मोहन वो मोला, कौने गुनावे तज दिन जी, कौने गुनावे तज दिन मोहन वो मोला, कौने गुनावे तज दिन जी, कौने गुनावे तज दिन मोहन वो मोला, कौने गुनावे तज दिन जी। ए दे काली बालोद चल दे रहेंव। आ गेंव भगवान कही खड़े खड़े कन तहसील ऑफिस डहर नहा गेंव। तहसीलदार के बड़े बाबू एक ठन कागज ल धरा दिस। ए ले पटेल, तुम्हर गांव में काली तहसीलदार साहब के दौरा हे, दू चार झन सियान मन सकला के रहू कहिके। काबर? मैं गांव के पटेल हूं। ये गांव में पटेली करत मोला 20 साल हो गे, नकदी 20 साल। मोर रहते रहते चार झन सरपंच बदल गे अउ ये दरी पांचवा बदलिस हे। काबर? जे गांव के प्रमुख सियान पटेल हे, जे गांव के प्रमुख सियान सरपंच हे, जे गांव के प्रमुख सियान कोटवार हे, अउ बड़े बड़े प्रमुख सियान मन कोई मजबूत रहिगे तो बड़े से बड़े केस ठउर के ठउर में माड़ जथे। घर के दुआर में नी जाय अउ दुआर के हजार में नहीं, हजार के बजार में नी जाय। बस सियान मन के मजबूत होना बहुत जरूरी रथे। ये दे कोतवाल ला बलाय भेजेंव, कोतवाल ला सरपंच घर डहर गे हे कहि दिस। जा उही डहा, महूं उही डहा बइठ के गोठिया लेहूं। ये सरपंच बाबू हस जी। अरे कोन गा? अरे मैं हरों। अरे जयराम पटेल, जयराम। राम राम, राम राम। अरे राम राम। कइसे आना होता पटेल? अरे भाई के काला बताओं सरपंच। कइसे गा? अरे काली एक कनी तहसील गे रहेंव। अच्छा, अच्छा। त बड़े बाबू बतात रहिसे। काला? तहसीलदार साहब के हमर गांव दौरा हे। तहसीलदार साहब हमर गांव अवइया हे। भाई, ये त अभी पानी आ हे। हाँ, हाँ। धान मन बुड़ गे हे खेत में। हाँ। त वही नुकसान देखे ला आहे कि का करे बर आवत हे। हाँ, हाँ। त दू चार झन सियान सकला के रबो तब बनही। अच्छा, अच्छा। त कोतवाल ला बलाय भेजेंव त तुम्हर घर कोती आहे। हाँ। अरे कोटवार आ रिहिस गा वो हा। अउ ये दे का हे, हमर यहाँ मड़ई नहीं होइस गा? हाँ। त हमर पारा में आज नाचा हे फगुर्रा वाले मन के। त आयोजक समिति वाले मन फेर बला के ले गे ओला। अरे भाई के सियान रबे त अतकी सहारा दे देथे। त सियान ल कोतवाले सकेलही। हाँ, हाँ। त एकन बलवा रते सरपंच तब बनतिस। ले ठीक हे, मैं कोटवार ला बलवा देत हूँ। अबे सियान आदमी काकर काकर कर। हाँ, हाँ। त बलवा, एकन बलवा। ले ठीक, मैं बलवा देत हूँ। हाँ, हाँ। कते डहा बाजिस गा? हाँ, देखो, मैं पारत हों तेल देखो, हे, नहीं सुनो। जेकर जादा लइका होही तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही हो। हाँ, सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है, पीना चालू रही हो। मार डरबे। गोंजी देहूं ठाढ़े ठाढ़ तरी के जात ले। ओला पचो डरहूं। आय बाहा का बारथस। पिए हस का रे? नहीं, नहीं पिए हंव। नहीं पिए हंव कथे लफरा हे। गऊ मोला कोई नहीं दे हे, हक मन हा। एक तो यहाँ गांव परबत हे। हाँ। तिहां सब लुका लुका के पियत हे। अउ ते पियइया मन ला लाइसेंस देवत हस। नहीं पिए हंव। नहीं पिए हंव कथे लफरा हे। अरे, जयराम सरपंच। जयराम, जयराम कोटवार, जयराम। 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 नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहेब बंदगी। ए? अरे साहेब बंदगी वाले, कस रे कोटवार? हाँ। ते अभी हमर गांव में कुम्हार पारा में हांका पारे हस। हाँ। पहली हांका ल कइसे पारे रे? त ते कब ले भैरा हो गे? ए? त ते नहीं सुने हस? सुने त बगत पूछत हों का रे? अरे भाई, पहली हांका अइसन हांका हे। कइसे? जेकर जादा लोग लइका हे, ते मन ऑपरेशन में जात जाही। बने बात हे। अउ लइका अवई चालू। ए! कस रे कोतवाल? हाँ। मैं तोला पूछथों। हाँ। एक बात के बात हे। हाँ। तोर ऑपरेशन हो गे। हाँ। अउ 2 साल में कोतवालिन डहर फेर नोनी बाबू। ए! अरे वइसन बात नो हे ना। त कइसन हे? अब कोन ला कहंव एकरा? कोन ला कहंव? हाँ, जइसे ये दे। ये दे। ये दे, मुड़ी में रुमाल ला बांधे हे। हाँ। जवान जवान छोकरा। हाँ। मान लो इकर मन के बिहाव ल पउर साल कर दे हन। हो गे। त इकरो ल बंद कर देबे। ए! उकर ला बंद करबे त मार नहीं खाबे। त इकर ह चालू हे। ओसने कहे रे। त अउ दूसरइया हांका ल कइसे पारे? अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल वाजिब बात हे। पीना चालू। अरे! मैं तोला पूछथों सरपंच। पूछ ना। कोई कुसुमकसा डहर ले पी के आगे। हाँ। कोई बालोद डहर ले पी के आगे। नहीं, नहीं, बात तो तेल ते का करबे, मैं का करहूं? नहीं, बात तो बिल्कुल सही बोले कोतवाल। हम सही सही बोलथन। महूं गांव पटेल हों। हाँ। गांव के खोर गली में घूमत फिरत रथों। हाँ। देखथों। हाँ। हमर जोड़ के सियान मन हाथ गोड़ सकेल के बइठ जाही। बइठ जाथे। पर आजकल टूरा वाली मन ह। हाँ। गाड़ी के जमाना हे। जमाना हे। गाड़ी ल धरही भूर ले चल दिही कुसुमकसा। कसा। कते चल दिही बालोद चल दिही। बालोद। कते दल्ली चल दिही। हाँ। गांव में त मिले नहीं। मिले नहीं। बहिर डहर पी के आ जाही। हाँ। पी के आही त सोझ बाय रहे नहीं। रहे नहीं। वो करा झगरा करही, वो कर लड़ाई करही, ओला मारी के मारा, ओला गाली गलौज। नहीं, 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 नहीं। अभी मैं सब सियान सियान सकला हों। हाँ, हाँ। ये दारू पियइया मन बना, प्रमोशन बनाओ। रे! अरे प्रमोशन हीरे के नियम बनाए लगही। अच्छा, हाँ, नियम, हाँ? नियम। मैं गांव के पटेल। पटेल। ये मंच के माध्यम से हाँ। आज घोषणा करत हूँ। ए गांव पटेल। हाँ। मंच के माध्यम से आज घोषणा थे। हाँ, अरे घोषणा थे वाले। अरे कोटवार, हाँ। पटेल के कहना ये हे, ये मंच के माध्यम ले मैं ह आज के बाद प्रबंध करबे, नियम बनात हों कहाथे। अच्छा, चलो बनाओ, बनाओ। आज के बाद हाँ। कोई बाहर से दारू पी के आही, आही। अउ खोर में, गली में, कोई मोहल्ला में झगरा लड़ाई करिस, करिस। कोई गाली गलौज करिस, करिस। ओला 10,000 रुपया नकदी दंड। हाँ। ठीक है, ठीक। ठीक है। 80 रुपया पौवा, 10,000 दंड। कल से कुसुम कत्था भट्ठी बंद। ये दे। हैं? अउ कोई लोटा डब्बा धर। हाँ। उहीच ल मैं कहूँ कहत रहेंव पटेल। काला रे? हमर गांव नवा नवा बहू बेटी आथे। भाई दुनिया म आथे। बिचारी मन लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार कोती जाथे। कोतवाल, घर में व्यवस्था नहीं रहय, जाय लगथे। जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में पौवा ल जमाथे। ते पूछ मत, काली तरिया पार में देखबे, कई ठन पौवा, कई ठन डिस्पोजल माड़े रही। बिचारी मन डर के मारे लहुट के आ जाथे। आ जाथे वाजिबे। त मोर कहना ए हे, हाँ, हाँ। बहरी कोती नहीं जाके अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन। हाँ? घर में खाओ अउ किचन में जाओ। किचन में जाओ का? वाह रे कोटवार, कस रे कोटवार? हाँ। कसने कोटवारी करथस रे? तुंहर हावे नहीं रे? का जी? शौचालय हावे? हाँ, हाँ, हाँ। सेप्टिक हावे? हाँ। कहाँ है रे? हैं? कहाँ है? पेटी में। वाह। अरे कोतवाल, सरपंच पूछत हे, तुम्हर घर बहिर जाके ठउर है कि नहीं है कथे गा? बहिर मतलब? अहाँ, हमन अइसन नहीं कहन। कइसे कथो रे? वइसन नहीं कहन। भद्दा लगथे, भद्दा। हमन चीची रूम कथन। वाह। चीची रूम। हावे, हावे। हावे ना? नवा बनाहूँ। बने करे, बने करे। नवा बनाहूँ। हाँ, हाँ। फेर एको घाव फिरे नहीं। ओहो। हाँ। ओ, अरे कोतवाल, अइसन गोठ मन ला चार चौघट में नी गोठिया रे। फेर का होइस सरपंच? हाँ, हाँ। पटेल, ये दे हमर गांव में खल्लारी के मेला ल मानत हन। हाँ। त हमर मोहल्ला वाले मन ह भक्कुर अकना चल लगा हे। हाँ। त बिचारा मन 9 बजे पहुंच गे। हाँ। त मोला कथे खाना वाना बनाए बर कोटवाल। भाई सियान रबे, देख रेख करे लग। ये डहन देखे ल पड़ही। बिल्कुल सही बात है। त मैं रहेंव ते ओकरे भोरहा में मुंधेरहा ल उठ गेंव 4 बजे। 4 बजे? हाँ। कुकरा बासती। अउ उठेंव तहन नहा डरेंव। मुंधेरहा ले नहा डरे? हाँ। त कस कोतवाल? हाँ। ठंडा नहीं लगिस रे? झिल्ली पहिरे रहेंव ना। हाँ। त काला ठंडा लगही? हाँ, झिल्ली पहिर के नहाबे त काला ठंडा लगही? अउ नहा का हों? अउ तेल ला चुपरत हों। पेट ह घोर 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 करथे। काला खा रहे रे? लाखड़ी दार। हाँ। मैं कथों बस, उद्घाटन के समय हो गे। हाँ, हाँ। धरेंव अत्तिक लंबा लंबा अगरबत्ती। अगरबत्ती? मच्छर अगरबत्ती। अच्छा, हाँ, हाँ, मच्छर अगरबत्ती। ये तो इसने जाग बइठे हों। हमर घर कोतवालिन पहुंच गे। हाँ। कस रे कोतवाल? हाँ। कोतवालिन हा वो तुंहर सेप्टिक कर पहुंच गे, त सेप्टिक के दरवाजा ला लगा रहे नहीं रे? वहाँ दरवाजा नहीं है। अरे कोतवाल। लुगरा के पर्दा ल बांध दे हन। ओहो, अरे ये लुगरा कपड़ा नहीं बने रे। हाँ, हाँ। वइसन ठउर मन में। हाँ। उड़ा देथे हवा से धान भर भर ले। ईंटा ल चपक देथन। वो दुकान ले दू ठन टिपा ले जबे। हाँ, हाँ। अउ खेरपा बनवा ले। नहीं लहूँ। वो कपड़ा लत्ता नहीं बने। नहीं बने, नहीं बने। धोखा होथे। हाँ। अउ हमर घर कोतवालिन उही दिन ले का कथे? का कथे? हमर घर कोतवाल ह नहा कइसे दई? तीन ठन अगरबत्ती ल धर के इहिचे निंगिस हे। कोन जन ओ दिन ले वो का समझिस, का नहीं। उही दिन ले पूजा रूम कथे। पूजा रूम कथे, हाँ। कोतवालिन ओ सेप्टिक ला पूजा रूम कथे, तान कोतवाल हम भीतरी घुसर के बइठ के तेहा शंख घलुक बजात होबे। बाज जाही टिरी टर दे ले, हम का करबो? वही दे। तो कोतवाल, हाँ। यह मानवता के दृष्टिकोण ले अच्छा बात नहीं। नहीं, नहीं, नहीं। इसलिए आज के बाद कोई लोटा डब्बा धर के हाँ। खेत में, कोठार में, नदिया में, नरवा में, तरिया में कोई गिस, गिस। ओला 5000 रुपया नकदी दंड। ठीक है। हाँ। कोई ओला पकड़ के हाँ। हम सियान मन कर लाग बता दिस, बता दिस। ओला 500 रुपया इनाम मिलही। मने फिरैया ला? वाह। अरे फिरैया ल नहीं रे, जे हम सियान मन कर बता दिही तेला। अच्छा, त इनाम ला कोन दिही? कोन दिही? सरपंच दिही। दे देबे। हाँ, मैं दूहूँ मैं, हाँ। ते गांव के सरपंच हस। हाँ जी। ते दानी आदमी हस। हाँ, ये दे, सही बात है। त तोर पैसा ल देबे? नहीं, मोर पैसा ल काबर दूहूँ रे? अरे पंचायत के पैसा ल दूहूँ रे भाई। त तोर पैसा ल काबर देबे जी? त ये त कहात हों। हैं? हाँ। ते खुदे दूसरा के ल खाने वाला। ए? अरे बड़े बड़े सियान मन कर ऐसे ठट्ठा मजाक मजा नहीं आए। वो बोलबे त धनिया डाले कस लगथे। अतिक ल पारना है। पारना है। अतिक ल पारना है। हाँ। ये दे, एक ठन अउ बात है पटेल। का बात है? ये दे, मैं आहँव त दिख जान के देखथँव। काला? इहाँ के माईलोगन मन ला। हमर आत्मा कलपथे। अरे, त इहाँ के माईलोगन ला देख के तोर आत्मा काबर कलपथे? काबर नइ कलपही? ए कोतवाल, ते सियान मन कर ताव मत देखा। कई झन माईलोगन मन ला विधवा पेंशन देवाथो। भाई, जे पात्र हे, ओला मिलत हे जी। हमर घर कोतवालिन ला काबर नइ देवा? अरे, कोतवालिन काबर देवा? अरे, ते मर जा ना रे, ते मर जा, ते मर जाबे तो तोर बाई रांड़ी हो जाही, विधवा हो जाही। वहू ल पइसा मिलही, काबर नइ मिलही? अउ कतिक मिलही? भाई, जाबे ते 350 रुपया मिलही। बस? ता जी। अउ 350 रुपया बर मैं मरहूँ? मर जा। मैं नइ मरँव। मर जा रे, मर जा। कोई मतलब नहीं है। अरे, एक बार मरे के मौका मिलथे कोतवाल, पछताबे, पइसा नइ मिलही, मर जा। त कोन ला बार बार मिलथे? उही पाय के त कहाथँव मर जा कहिके का। मान लो चल मैं मर गेंव। हाँ। त पइसा कोन ला मिलही? ते मर जाबे, ते मर जाबे। तहन मरबे तहन तोर बाई ल पइसा मिलही। त का मतलब के? वाह। मैं मरहूँ, बाई ल पइसा मिलही, बाई सेखी मारही। नइ मरँव। अरे मर जा। अतिक ल पारना हे। हाँ। त बइठ के पारहूँ त खड़े खड़े? ओहो। अरे कोतवाल, ते बइठ के पारबे त कोन ह सुनही रे? कोई नइ सुने। अइसे जाके घूम घूम के गोल गोल पारबे। गोल गोल? हाँ। त ओकर साइज? हाँ, अइसे रही। अरे पटेल के कहना ये हे, हाँ। ते हमर कुम्हार पारा भर, बस्ती भर, चौक चौक में गोल गोल घूम घूम के पारबे रे भाई। अच्छा, ए गली में जाना हे। का? ते अइसे नइ करना हे। अइसे आ, कइसे घूमना हे एकरा? मने हे नहीं। का? अतिक ल पारना हे। अतिक ल पारना हे। हाँ, अतिक ल पारना हे। जानो मानो हमला नौकर लगा हे। ते काकर नौकर अस रे? हम तुँहर नौकर अन। ते काकर नौकर अस? हमला नौकर लगा हो। ते काकर नौकर अस? ले, मैं कहीं कहत गा? हम तो तुँहर नौकर अन कहत हन। अइसे बोल ना भाई। अइसे समझ ना भाई। टिट्टी रहबो के। टिट्टी, टिट्टी रहत हे। हाँ। इही पाय के मन तुँहर मन म गुस्सा लगथे। अउ कही, ए डहर ले बन पारत पारत गेंव, सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार देत कोतवाल कथे, उंकरो घर कर पारेंव, खड़ेच खड़े। ए डहर ले पारत पारत गेंव, मंडलिन निकल गे। एक कन हमरो घर कर पार देत कोतवाल कथे, उंकरो घर कर पारेंव, खड़ेच खड़े। एक झन डोकरी का कहाथे, जेकर एको ठन दांत नइ रहय तेहा, एक कन हमरो घर कर पार दे। तब मोर दिमाग खराब होइस, मैं जगह जगह नइ पारँव। अउ तुमन ला परवाना हे, ते बीच गली में बनाव गोरसी। जानो मानो मैं कुकरी मुर्गी हँव। रात दिन परई के मारे सुखड़ी पर गेंव। यादे मन कहाथे बबा कोतवाल। यादे मन कहाथे बबा कोतवाल। त मइरी नइ जाय कोतवाल। करे कोतवाली मरे भूख। खोर गली किंजरे के अब्बड़ सुख। हम तो कोतवाल आदमी, नौकर आदमी, जेकर पारे ल कहू तेकर पारबो, जइसने पारे ल कहू तइसने पारबो। हमर पारे काम अउ तुँहर सुने काम। हाँ, सुनो, आज के बाद लेडीज होय चाहे लेडस, कोई लोटा डब्बा धर के खेत खार, ओ तरिया पार कोती नइ जाना हे। आज हम खुंडर रहेन। कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेला 5000 रुपया दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ला बताही तेला 500 रुपया इनाम मिलही। हो! अइसे पारथों मैं हा। हमर घर कोतवाली ला देखे हो? तोर मौसी ल टूरी? ते त मौसी कबे हो? अउ मोला मौसा कबे? त गऊ घर डहन जाके बताबे, उहाँ वाले मौसा आहे कहिके। तब तो मोर बर बिहने व्यवस्था करही। त भयानक बम, हमर घर कोतवाली भयानक डरथे। हाँ, हाँ, भारी इज्जत करथे दाई हो, मोर भारी इज्जत। कोई घर में निंग गेंव, गरम, ठंडा ठंडा बासी ल दे डरथे। गरम ला अपन खा डरथे। हाँ, भारी सेवा करथे। कोई मोर मेसा ठाड़ होगे, समझ जथे, ए दरे, कोतवाल चाह बनाय ल कहाथे कहिके। हाँ, अउ कोई मोर आँखी नान नान होगे, वहू ल जान डरथे, ए दरे, कोतवाल जठना जठाय ल कहाथे कहिके। हाँ, भारी सेवा करथे ददा हो, तेकर ले चन्ना हे घर डहन, हाँ। इंतजार करत होही। ग्राम दानीटोला, प्रियांशु एवं योगिता कुंजाम, आपकी तरफ से 50 रुपया सम्मान राशि प्राप्त है पार्टी की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। आई हमर घर कोतवाल हवस का ओ? वो दे। पहिले देखे बहिनी, परत हो, परत हो कहिथे, न तो ओकर हक ठिकाना, न तो ओकर बोंग ठिकाना। हाँ, ओला कुकुर असन खोजत हो या, कुकुर असन गौकिन। ते गलत का करो का कुकुरा, हमरे से बनवा खाते हो। ले, अउ मैं तुहर मन का सेखी मारत हंव। हमर घर बाई चाहा बनाथे, जठना जठाथे, साला मेरे को कुकुर समझ के मार दिया। ते आ ले ले कोतवालिन, आज तिही रबे, तिही रबे, चाह म चाहा हो जाए। तहू तोर दाई के दूध पिए हस, हमू हमर ददा, ए नहीं, हमू हमर दाई के दूध पिए हन। आज तिही रबे, तिही रबे, ते आ ले ले। आई हमर घर कोतवाल हवस का। दोनों जवानी की मस्ती में चूर, तेरा कसूर है ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, परमानेंट हो गया रब्बा रब्बा। वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के सनी लेडी। सनी लेडी का कुरकुरा, ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे हो? वाह। वाह। मैं तो पारे ल गे रहे हंव। आई ते पारे ल गे रहे? त मैं पारे हंव तेला ते नी देखे हस? वाह, नी सुने हस नी कहाथे, नी देखे हस कहाथे। ए, नी सुने हस? आई कहाँ का पारे हस? हमर गांव में एक से एक नियम। आई का नियम हे? हमर गांव में आज से हाँ? बहिर बट्टा बंद। त करते धर के रखत हो यो, आ कहाँ गोठियाथस? आ वो भाकली। हाँ? लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार कोती जाना बंद। आई? कोई धोखा से चल दिस। हाँ? कोई पकड़ा गे। हाँ? 5000 रुपया दंड। आई 5000 रुपया दंड। कोई पकड़ के सरपंच पटेल ला बता दिस। हाँ? 500 रुपया इनाम। ये दाई, वो बनेच के बात हे कोतवाल। मैं हा डब्बा धर के तरिया डहन जाहूँ, तेला तैं हा पकड़बे, अउ 500 रुपया दिही ना, तेला 250-250 बांट। 250-250 बांटबो। तो लाज शरम लगथे पागल। अउ मैं बने गोठियाथे कहाथों। एवा डब्बा धर के तरिया डहन जाही, तने कर पाछू पाछू में जाहूँ, अउ 500 देही तेला 250-250 बांटबो, अउ 5000 डाला तोर ददा देही। आई हो का वो? का वो? वाह, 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 आरू लेड़गी होथे लेड़गी। भगवान कसम मारहूँ मुटका में तीन कुटका होबे। मोला देखे नहीं भाई औरत ला। भगवान कसम ले कोई रखबो न कहूँ नहीं। त मैं बिहने दुआर दान करके चल दूँ। कहाँ काल मोर संगति में परे नाचनी बहू के हा। हे! काय? ए डहन आ। का हो गयो? ए बता। हाँ? मैं जब भी घर में आथों, हाँ? त ते कहाँ जाए रथस? आई मैं तो लइका मन के कपड़ा कांचे ला तरिया गे रहेंव। ले, लइका मन के कपड़ा कांचे ल तरिया गे रहेंव कहा? आई त तरिया गे रहेन, त तरिया गे रहेन कहाथन। ओ भी सरी मंझनिया। आई हमला जतिक समय मिलही, ओतरी ते जाबो दाई। मस्त लइका मन ल मड़ई घुमा के लाबे केहेंव। हैं? वह सरी मंझनिया तरिया जात हे। आई त का होगे तेमे ओ? मैं जान डरेंव। ते काला जाने हस ओ? मैं जान डरेंव। आई ते काला जाने हे तेला बताओ। सरी मंझनिया सुमसाम। वाह। इसमें कारण है। आई का कारण है वो? एक झन टूरा कथे, कोतवालिन तरिया डहन जात हे बबा कथे। त मैं कहूँ काकर संग रे? एके झन कथे। अउ तरिया म कोई नहीं हे कथे। वाह। मैं रहेंव ते पाछू पाछू गेंव। कोतवालिन पचरी ल उतरत हे, एक झन इहिचे टूरा पचरी ल चघत हे। मैं कथों, "कोन टूरा हे भई?" दूनों झन संघरिस, खीसा निकालिस, कोतवालिन ल दिस, आधे म टप ले धरिस। आई, ओ मोर भांटो, ए ते सारी, लइका मन बर बिस्कुट ले लेबे के, 50 रुपया दिस तेला कस घुरघुरा। ओ तोर भांटो। हाँ वो। अइसने में करम ला नी चांटो। ओए ते कहीं चांट, हमला का करे बर हे? मैं जान डरे तोर आदत ला। ते मोर का आदत ला जाने हस वो? ते निकल। आई कोन हा निकलही? ते निकल जा भाई। बड़ा निकल निकल कहत हस। तोर लिए संसार हे, मोर लिए दुनिया हे। पाँव रहित पनही कंकाल नहीं हे। मोला तो कुम्हार पारा के कई झन डोकरी मन कहत हे, मोला रख ले कोतवाल, मोला रख ले कोतवाल। ते निकल। आई मोला निकल कथस, राशन कारड ह मोर नाम में, जॉब कारड ह मोर नाम में, ए वात घर बने त मोर नाम में, त मैं जाहूँ ते जाहूँ कहाँ हो? ते लुट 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 मत कर। वो। ते मोर घर ले, मोर मुख ला, ए, तोर मुख ला काला कर। ओए, देखबे त बहिनी, ओतिक दिन हो गे हों या, चार आना के टिकली नी ले, तेकर गुण लो देखबे, भारी। ले, चार आना के टिकली नी ले हे कहात। आई नी ले हे तेला, नी ले हे कहात हन वो। देखत हस मौसी, मुसुर मुसुर मत हाँस। तोर बहू का कहत हे? चार आना के टिकली नी ले हे कहात हे। आई नी ले हे तेला, नी ले हे कहात हन। ए तोर मौसी काला जानही ओ। ए लुगरा कहाँ के? ओ हमर मइके के वो। ए करधन कहाँ के? ओ हमर मइके के। अबे टूरी कहाँ के? ओ हमर मइके। मइके के। ते अउरा अउरा पूछबे, अउ मुड़ निकाली तेल काच कर डारबो। सफ्फो ल तोर मइके ला हस, त हमर गांव देखनी देखाय बर हस। हैं? ते निकल। बिल्कुल नहीं होना। ते निकल, मैं बिना कोतवालिन के रह जाहूं। कहाँ चल दिस रे? कहाँ चल दिस? कहाँ चल दिस? कहाँ चल दिस? ऐ, का हो गे ओ? ले, वो बड़े टूरी सुते हे, ते चेचकार के उठात हे। अबे छोटे टूरी ल वो। ऐ छोटे ला, ते पियाबे ओ, पियाबे। त मोर कर तो पिया के सामान नहीं हे। ऐ ते कहीं पियास, हमला का करना हे दई? जा हम डिस्पोजल में पियाबो। ऐ ते कहीं पियास। मत जाबे बेटी, मत जाबे। तहान तोर बर दू पाकिट बिस्कुट लूहूं। नी ले बेटी, दोपला हे वो। तहान तोर बर दू ठन नड्डा लूहूं। ऐ नहीं ले वो। बाबा जी के उल्लू लूहूं। बाबा जी के उल्लू खवात हे, कहाँ के उल्लू हा? ए! काय? ए डहन चल। नी जान। ए डहन चल। ऐ नी जान। तो रे। हुत्ता। ये सही हे, ये सही हे, ये सही हे, ये सही हे। हाय, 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 हाय। आई, जब के आओ पटेल बाबा, तब खींच रहे उठाएगा कि नहीं? बता। मार ह मोला परत हे, चाय, चाय। अब ये हा हवा भरत हे, साय, साय। बने, बने। ए कोतवाल, होय। यहाँ का तुम्हार झगरा हे रे? देख ना पटेल, रात दिन ताय, जब देखबे त खाली लोग लइका, लोग लइका के नाम से झगरा होथन। त तोर लोग लइका नहीं हे रे? नहीं, तीन झन हे, टूरी टूरी होते मन ताय। ओमन हा? त? त कस रे कोतवाल? हाँ। ते हा दुनिया भर, गांव भर में हाका पारत रथस। हाँ। कि परिवार मत बढ़ाओ, छोटे परिवार, सीमित परिवार, सब ऑपरेशन में जाओ कहि के, अउ ते दुनिया भर परिवार ला बढ़ात हस रे, ऑपरेशन में नहीं भेज देते कोतवालिन ला? त पहिली नहीं बताते। त मैं जानत हों। हम भेज देबो। जा भेज दे। बात ला मान जाथे। ए, कहाँ वो? आई का हो गे वो? ए, कोतवालिन। आई काय कोतवाल काय? वाह, पटेल बाबा एक नंबर बात बोले हे। आई का बात हे वो? ज्यादा परिवार मत बढ़ा रे कोतवाल। हाँ? महंगाई के जमाना हे। आई हाँ या? कोतवालिन ला ऑपरेशन में भेज दे कथे। अइसे दई, हमला पिराथे। ये दे। आई सुनत हस कोतवाल, हमर लोग लइका ला हम ह पालबो। हाँ। दुनी पटेल आहे, तेन ह पालियो, ते काले अपने ह नी चल देतिस। घुर घुर हम हा। देख, कितना अक्कल वाला है मेरा भाई। भारी अक्कल वाला है तेरा भाई। ए पटेल। बता रे। केहेंव। जा भेज दे जा। ऑपरेशन में जाबे ओ कथों। त सीधई हमला पिराथे अइसे कथे। त एको बार अउ गे रिहिस रे? नहीं, ओकर जेठानी मन बताए हे ना। अच्छा, हाँ, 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 ओकर जेठानी मन बताइन होही। त? अरे हो सकथे कोतवाल, हाँ। माई लोगन के जात हे, हाँ। डर रहिस होही। हाँ। अरे ओकर जगह म तें ह चल दे न जी। वाह, लड़का मन के घलो। वाह, एक नंबर सुविधा। गऊ। LTT। ए, TT में? LTT। हाँ। ते साइकिल धर। साइकिल ला कोन लेही? अउ ते जा दिल्ली। हाँ। ते साइकिल में जा, 10 मिनट में तोर ऑपरेशन हो जाही। गऊ। त जी, अउ उहाँ ले साइकिल चलात घर आबे। वह साइकिल घलो चला डरहूँ। त जी, उहाँ ले आबे, ते भारा बांध सकथस, धान लू सकथस, सारी काम ल कर सकथस। ओकर ले मिही चल देतेंव का? नहीं, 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 ठीक सोचे, जा। त उही तो बात हे ना, मोला डर लागथे। हाँ, बने, ओला पिराथे, एला डर लागथे। परिवार ल बढ़ात रहा दुनिया ल। त हमर घर कोतवालिन कहत रहिसे। कइसे कहत रहिसे? ए, तोला चल देतिस का? हमारी कहानी मान जात हे। एक तो वो माईलोगन के जात हे, ओला नी सूझिस त वो कहि दिस, तहूँ ओसने कहिबे रे। हैं? तुमन दुनिया ल बहिर परिवार ल बढ़ाहू, अउ मैं जाके ऑपरेशन करहूँ, त तुम्हर समस्या हल हो जाही रे कोतवाल। का बता रे भगवान, आजकल कोई ला लाइन रस्ता बताना घला अलकरहा बुता हे। काबर? मूर्ख ला बताए ज्ञान, अउ मुरुख हलाए दूनों कान। हलावत रहा दूनों कान। कहीं काम से आ रहे? काम से आ रहे हों यार, बेमझा दे चुका। का काम? अरे काला बताओं कोतवाल। हाँ। ये पानी के मारे मैं हलाकान हो गया हूँ। अरे ये दे बाहर म धान हे। हाँ। बोर वाले का सड़क करा के। हाँ, हाँ, हाँ। त हरियर हे अभी। अच्छा। आजू बाजू वाले मन लुआ गे हे। हाँ। अरे छेल्ला गरवा मन उहीच में झपाए पर। त रुंधवा डरते। अरे बनिहार खोजत हों, गली गली मिलत नहीं हे त कोतवाल। अभी कहाँ मिलही? ये दे मड़ई मानिस हे, त कहानी एक आध कन सगा सोदर मन ल खही। खवही। हाँ, खवही। त भाई के कोतवाल नी बचा रे धान ल। नहीं, कबे त मैं खा लिहों। अरे, ठउका बनतिस कोतवाल। एक तो हम पैसा के लालची। अरे भाई, जो भी पैसा कौड़ी लेबे, रूंध देबे जा। मोर 220। ले बन जाही, रूंध देबे जा। कोतवालिन के 200। त तेंह रूंधबे त कोतवालिन के का 200? त मैं तोर खेत में रहूं त कोतवालिन घर में का करही? हाँ, काबर? तेकर ले खेते में जाके बइठे रहे। हाँ। पैसा से मतलब। मतलब। त सबो कतका हो जाही? दुनों मिला के 420। 420 तो खुदे हस ते। दुनिया जानथे। दुनिया जानथे कथे नान जात हो। ठीक है। चल जा रूंध देबे। ले जा। मैं जात हों। ए, कहाँ वो? आई का होगे वो? ए, कोतवालिन। आई काय कोतवाल काय? आ जाना, आ जाना, आ जाना। झकझिके झकझिक करथस। का होगे त? बने आ जाना कहत हों, बेंदरी बरोबर कूदत हे, पिचरिंग पिचरिंग। आई त बने त आथों का दई। मोर नौकरी मिल गे। आई तोला नौकरी मिल गे। 2 दिन के। कते हा 2 दिन के नौकरी करत होही वो? आ कहाँ गोठियाथस? त रोजी रोटी कतिक दूहू के सियान? वाह, दुनों मिला के 420। ए तई, आ तो हमर किस्मत हा जाग गे, आ तो बइठे बइठे खाबे। बइठे बइठे खाबे। थोरको बात के ला नी समझते हो। अउ पहिली मरियाए मरियाए खात रहिसे। वो। ए, पैसा ल धर। आई ले दे। रात दिन असकट लग गे, आलू अउ चना, आलू अउ चना। त काला खा डारबे हो? बने सही सब्जी रांध दे। आई का साग रांधो या? अउ जा कोतवालिन कहना मान। आई मैं का कहना ला माना? अउ जा कोतवालिन कहना मान, अउ मोर बर दू ठन अंडा लान। जय गंगा। आई, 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 आई। अभी हफ्ता भर नहीं हो सत्संग में जुड़े, झर तोर अंडा, कुकरी, मछरी, वील ते, जा कोतवालिन, सेमिया अउ करेला ले कते दाई। एक नंबर। हाँ भैया। ले मैं जात हों। आई ले जात हों वो। जल्दी लाबे। हाँ वो। कोतवालिन। आई काय कोतवाल। हाय। ए दाई। दाई हो। ए दाई हो। दादा हो। ए दाई। इही हरे। Oh my God। पागल। तुमने क्या बोल दिया रे? आई मैं तोला कहीं नहीं कहेंव दाई। Oh my God तो कहे हो। मतलब? आई का बने होथे वो? अरे मैं वहाँ मोला बखानत होही का? नी बखान दाई तोला। कोतवालिन। आई काय कोतवाल? हाँ, मैं एकर हैंड हों। ए दाई। ए मोर पाइप ए। शरम नी लगे? हैंड पाइप बना हस। ओइसन नहीं कहे कोतवाल। ते ह मोर हस्बैंड हरस, मैं ह तोर वाइफ हरंव। अरे वाह! ता? कोतवालिन। आई काय कोतवाल? तोरे गुरतुर बोली मोला बाण मारे, तोरे गुरतुर बोली मोला बाण मारे। बाण मारे वो। तोरे गुरतुर बोली मोला बाण मारे, तोरे गुरतुर बोली मोला बाण मारे। कोतवालिन। आई काय कोतवाल? मैं जात हों। आई ले जा ना। ए, आई बुलुलु बुलु। हत तेरे हड़ही लड़ंगी बोटर्री। बड़े बड़े कांटा परे हे, त एकर आँखी फूट गे, नी दिखत होही। मारो चकचिक चकचिक जात हे। अइया तो गा। कोन ला बलाथे, आ जाओ न गा। कोन ला? आ जाओ। कोन ला कथस ओ? ए, तोला केहेंव ना। मोला? ए, मोला बलाथे। हाय। त बने देख के नी रेंगते कनवी। अई एकदम जल्दी जल्दी जात रहेंव, हे नगद दम पिराथे। त गड़े त ठेसाहे त नी पिरही। त कामे हे रू। मोरो कर तो पिन नहीं, हावे तेन धान नहीं। ये दे थोथवा मुँह हावे एक ठन, ले बने संभालबे। आइए। मर। कांटा ल हिरदी कथों त ओमा सकथस मेछर्रा रोगहा तुतवा। हे! तुतवा कहे तहू चल गे। रोगहा कहे तहू चल गे। ए मेसा तोर का बिगाड़े हे तेम देख मरी मरथस। ए मेसा म का तेल चुपरथों मालूम हे? काय चुपरथस? प्योर भेलवा तेल। आई हाँ, ते हावस रे, हावस रे, हावस। हो, हम तो हावन वो, हावन। हम तो तोर नीरज में हावन। गौकी म जांगर नी चले तेकर नी तोला तू। ले, गतर ह नी चलत हे, डिग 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 करत हे। गड़गे बमरी के कांटा गोरी मामा। गड़गे बमरी के कांटा गोरी मामा। तुरकिन बइठ के गोठिया ले आमा चामा, ओ तुरकिन बइठ के गोठिया ले आमा चामा। गड़गे बमरी के कांटा गोरी मामा। गड़गे बमरी के कांटा गोरी मामा। थोड़कन बइठ के गोठिया ले आमा चामा, ओ थोड़कन बइठ के गोठिया ले आमा चामा, ओ थोड़कन बइठ के गोठिया ले आमा चामा। आई चलो दई, कॉलेज ले आत महाप्रसाद ला छोड़े बर गे रहेंव। अब घर में माँ भी ले नहीं आथे कहिके देखत हई, चल घर डाहन चलना चाहिए। अरे नहीं देखत हस, हमर घर चंपा बेटी ल केहे रहेंव, जल्दी आ जाबे या केहे रहेंव, अतिक जल्दी आवत नहीं वो। आई पाँव परत माँ। सीधा बेटी, सुनत हस या, तोला जल्दी आ जाबे केहे रहेंव, अभी आता त कहाँ बइठे रहेस या? आई महाप्रसाद ला छोड़े बर गे रहेंव माँ। आई वहाँ तो महाप्रसाद घर ढाके। हाँ। ले का होइस बेटी गे रहेस ते? त कहा काय बुता करत हे या? आई सुनत हस माँ? हाँ। हम कॉलेज ले आत रहेन त हमर सहेली मन का कहत रहिस हे? आई का कहत रहिस हे? आई वह डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस माँ। ए दई, वह डोंगरगढ़ के मेला जाबो कहत रहिस हे? हाँ। ले का होइस बेटी, जावत हे ते जवइया मन ला, तेहा चल घर में आ। आई सुनत हस माँ? हाँ। हमर जम्मो सहेली मन डोंगरगढ़ के मेला जात हवे, त महूँ जाहूँ कहिथों माँ। आई, तहूँ जाहूँ कथस बेटी? सुनत हस या, तोर बाबूजी के आदत ला ते जानतेस हस या, तोला कोई घर में नहीं देखे, तहने मोला गारी देथे कि लइका कहाँ गे हे, कहाँ नहीं, अतिक जान ले खोज के नहीं लाहस, अइसे कथे बेटी, मत जाओ। आई ते भेजबे कि नहीं भेजस? मैं नहीं भेजों। आई नहीं भेजों। हाँ, मैं नहीं भेजों। ले देखत हस, मत जा बेटी मेला कहत हों, त रिसा के वहाँ ती जावत हे। आ ये चंपा। काय? आ या तो बेटी। पहिली भेजहू का ओ? हाँ, या भेजहूँ, एकदम रिसा जथस ते, हाँ। आई भेजबे ना माँ। सुनत हस माँ? हाँ। ते जइसे कहथस, अब बाबूजी नहीं मानही ता? आई, तोर बाबूजी नहीं मानही? कइसे नहीं मानही या? अगर तोर बाबूजी तोला नहीं जाय कही ना, त मैं हा तोला भेजहूँ बेटी, फिर ते चल घर में आई आ। चल। हाँ। आई ये चंपा के बाबू। काय ओ? आई चंपा बेटी आ गे या। चंपा आ गे? हाँ। आज तो कॉलेज ले चंपा 3 बजे आत हे। त का होगे? एक काम करते का मंडली? हाँ। आज बिहने खेत डहान नी गे रहेंव, चंपा ल धर के खेत ल देख के आ जाते का? आई त अतिक जाड़ा ते खेत डहान नी गे। अरे का करबे, मरई डहा बइठे ल भुला गेन सियान से। तोला बइठई में फुरसत हे। अरे ले ना जा ना वो, जल्दी आ जाहूँ। जा, जा, जल्दी आ जाहूँ। आई ये चंपा। आई काय माँ? आई या तो बेटी। हाँ। आज दिन भर तो बाबूजी खेत डहान नहीं गे हों कहत हे, जाओ खेत डहान ले घूम के आ जाओ कहत बेटी, चल जाबो यार। आई, मैं तोला का केहे रहेंव माँ? आई का केहे रहिस या? आई वा डोंगरगढ़ के मेला जाहूँ केहे रहेंव ना। आई वा मेला जाहूँ केहे रहिस का या? का? आई मोरो सुरता ह भुलात रहिस ओ। आई ये चंपा के बाबू। कइसे करत अतिक जाल नहीं रेंगे हो? आई सुनत हस? हाँ। हमर बेटी चंपा कहत हे। का बोलत? कि डोंगरगढ़ के मेला घूमे बर जाहूँ माँ, अइसे कहत हे या। ते कइसे दिमाग हे तोर कथों भाई? आई का हो गया? अरे सज्ञान लइका ल कहीं जगह भेजे नहीं जाय वो। लइका ए बोल दिस रे भाई, समझा समझ जाही लइका। समझा लइका ला, नहीं जाए। अई, त लइका एके झन थोड़ी जात हे। तब? अई, ये गांव के मन ह जावत हे, ओकर गंगा जल जात हे, ओकर महाप्रसाद जावत हे, तेकर संग में जाहूं कहत हे दाई। ते जानत हस चंपा के माँ। हाँ। लइका घर में नहीं रहय तो घर ह घर टाइप के नहीं लगे। लइका ल समझा, नहीं जाए, बिल्कुल नहीं जाए भाई। कइसे करबे चंपा के बाबू, बेटी जात हे, मइके के रहत ले घूमही ते ह, ससुराल जाही तहाने कहाँ घूमे फिरे, तेकर ले लइका के शौक हे, ते का ही जान दे। लइका नहीं जाए, तमाशा लगाथस, समझा लइका ला। ले अच्छा, लड़हा रथे एकर। एक झन हमर लइका हे, बेटी कहन चाहे बेटा कहन, तेला मान नहीं जाए, नहीं जाए कहिथस वो, लइका हा जाही, जाही। तो चलही घर में। अरे चुप, चुप। का हो रे कोटवार? तोरो नी चले। काकर चलही? हे, मंडलिन, तोरो नी चले। वाह, काकर चलही रे? अब जब चलही। काकर चलही रे? मोर चलही। तोर चलही। हमर घर में तोर चलही, बड़ा हुसियारी मारत। आई बाबूजी, हम डोंगरगढ़ के मेला जाबो। सब मार हो ना, देख डोर में ही तो। कोरकर, कोरकर तीरथ हे। चुप बेटी, चुप रह, ले देखत हस, लइका ह गिसे तीर में जाहूं बाबूजी कहिके, तेला चेचकार के फेंकत हस का? बात नहीं मानही त नहीं फेंक दिही, बात तमाशा लगा। नहीं फेंकी का? ते कभू लोग लइका के मया ल जानते सब? नी जाने, नी जाने। ते जिंदगी में नी जाने, सो जिंदगी में आलू भैंस में खा, उठ मिल। हिसाब से बोल, बता दे। भइगे, भइगे, रहन दे। तोरे असन ला किहिस वो, तोरे असन ला बाप खून बाप कहिथे। हाँ, ते मेला नी भेजस, ते मत भेज, मेला हम भेजबो जात हे। मंडल सिट्ट ले होगे बाई बुद्धि ह। आ ये चंपा, हाँ। ए ले पैसा बेटी, जा मेला घूमे बर। आई मेला जाबे पैसा मा, हाँ। सुन ले मा। मोर सहेली मन 3000, 5000 धर के जाबो कहत रहिसे। अब कहत लगे कुम्हारपारा के मंडल के एक झन बेटी, अब ते मोला 100 रुपया ले दे, मैं नहीं जाऊँ। लइका काकर डहा के? अपन ममा डहान के। सुनत हस या? हाँ। ते अतका पैसा ल धर के मेला नहीं जाऊँ कथस बेटी। अब मैं तोला 3000 पैसा धरा रही हूँ। ये पैसा ल तोर बाबूजी नहीं जाना, चुप्पे रखे रबे बेटी। अइसे केहेंव ते पैसा कहाँ आया? आई ओला तो कॉलेज में परीक्षा भी तो कई काल अलमारी में रखे हूँ माँ। आई रखे हस या? आई उनचेत में 2000 अउ रखे हूँ। हाँ। पहली के 3000, अभी के 2000। ते 5000 पैसा ल धर ले बेटी, अउ ते डोंगरगढ़ के मेला घूम के आ जाया। आई तो ई पैसा ल धर के मैं डोंगरगढ़ के मेला। अउ तोर कनिहा टूट। ए दई, दई, ए दई, ए दई, ए ददा। पर आँखी फूट गेल मंडा। मोर हजा ला कुचर दे दाई हो। सफलू आदि। ऐ सुनत हस माँ, मैं तो मेला जाए बर जात हँव, फेर तुँहर मन बर का लेवँव माँ? वाह, अउ का लाबे टूरी? तोर दाई बर ला लेबे जींस, अउ तोर बाबू बर ला लेबे नाइटी। नाइटी? नाइटी पहिर के रे घूमे अइसे। एक नंबर, वाह, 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 वाह। ते का चीज ला लहूं कथस या? हाँ। मेला में जे चीज तोला पसंद हे ना, ओला तेहा लेके ले आबे। हाँ, माँ। ते वाती धुरिया डोंगरगढ़ के मेला जात हस बेटी, अपन रास्ता में आबी, अपन रास्ता में जाबी। मेला में कई किसम के आदमी मिलथे, काकरो से झगड़ा लड़ाई मत करबे ना। आई तोर अतिक माँ पढ़े लिखे बेटी ना, हाँ। बिल्कुल अपन रास्ता में आहूँ, अउ अपन रास्ता में जाहूँ माँ। हाँ चंपा, ते दिन भर मेला घूमबे बेटी। हाँ। अगर मेला घूमत घूमत तोला सांझ हो जाही, वती धुले घर वापस मत आबे। आई तो कहाँ रहूँ माँ? आई कहाँ रहूँ कथस? तैं ह रहिबे डोंगरगढ़ में, अउ डोंगरगढ़ के नाका पारा जाबे, उहाँ तो छोटे मौसी रथे। हाँ। हाँ, ते पूछत पूछत उकर घर जाबे बेटी, रात भर उहाँ रहिबे, अउ बिहने ल घर वापस आ जाबे। हाँ, माँ। ए चंपा! काय बाबू? बिल्कुल नहीं जाना हे तोर मौसी। ए, काबर गा? तोर मौसी टोनही हे, टोनही। हो, तोर मौसी टोनही हे बेटी, तोर दाई ह सोधे हे वो, तोर बाबू करू नारू हे वो। करू नारू। अबे अतिरक चौर धर के बिहने बइठ के बिचार हूँ। मिलऊ लगही। मिलऊ लगही। ले माँ, मैं जात हँव माँ, पाँव खुशी रह बेटी, जल्दी आ जाबे। हाँ, माँ, मैं जल्दी आ जाहूँ। डोंगरगढ़ जाबो ना, देखे ल मेला डोंगरगढ़ के। डोंगरगढ़ जाबो ना, देखे ल मेला डोंगरगढ़ के। डोंगरगढ़ जाबो ना, देखे ल मेला डोंगरगढ़ के। ए, कहाँ वो? आई, का होगे वो? ए, लिली। तेहा कइसे कहा? कहाँ लिली अउ फिली कथस? हमर तो हमर दाई बाबू सुघर फूलबासन नाम धरे दाई। ए फूलबासन। आई का ए? हम तोर सन नी हाँसन। नी हाँसस ते मत हाँस ना। हमर सन तो हाथ कतरो हाँसइया। ना गुड्डू? बबा बबा सन हाँसथस। त बबा सन नी हाँसों का, जवान सन हाँसों? इकर मन सन हाँसे कर। आ इकरो मन सन हाँस लेबो दाई। मोय, ए कोतवालिन। आई काय कोतवाल, काय या? हमर गाँव मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। आई हमर गाँव मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। हाँ। ए दारी महूँ जाहूँ कोतवाल तोर सन गाँव के नो महूँ जाहूँ। गरु गाय बरोबर खूंदथस। आई त मैं तोर कही तो नहीं कहाथों दाई, महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला त कहाथों या। उही पाय के मैं तोर लेगे ल नी धरों। आई लेग जा नहीं वो। नहीं जाना हे बोल देंव ना। आई मोला लेग जा नहीं वो। बात ला समझे कर। मैं जाहूँ, मोला लेग जा ना। आयो। नहीं जाना हे बोल देंव ना। मैं जाहूँ, जाहूँ, मोला लेग जा। आयो, मोला लेग जा ना, मोला लेग जा ना, मोला लेग जा ना, मोला लेग जा ना। चुप रह बे। लेग जा राजा, मैं तोर पाँव परत हूँ। नहीं लेगों रानी, मैं तोर हाथ जोड़त हूँ। आई धनी मोला संग मा ले जा। कइसे लुढ़ा रथे, लेगही कहिके, मैं कदाप नहीं लेगों ता। आई राजा मोला संग मा ले जा। आहा। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। धनी मोला संग मा ले जा, राजा मोला संग मा ले जा। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। हे, हे कोतवालिन। आई काय कोतवाल, काय या? देख तो, देख तो। काला हो? मैं मर गेंव का? आई ते मर जाते, त तोर मुँह काला गोठियातिस ओ? या। या। नी मरे हों, जियत हों, जियत हों। जियत हों, जियत हों कहाथस? ते डोंगरगढ़ के मेला जाहूँ कथस कोतवालिन। हाँ, कोतवाल। डोंगरगढ़ के मेला हा। हाँ। डोंगरगढ़ के मेला में हाँ। बड़े बड़े उलन कोटना हे। आई ओला उलन कोटना नहीं कहाय वो, सुघर उलन कटोलना कथे या। कोई दूनों झन चघ के जाबो कोतवालिन। हाँ कोतवाल। जावत जावत आधा बीच में पट ले गिर जाही। ये तई लोग लइका मन बिना धर के हो जाही वो। हमन लदगा के मर जाबो। आई हाव या। तेकर ले अइसे कर। हाँ। डोंगरगढ़ के मेला में जात हों। हाँ वो। काबर? मैं सरकारी कोटवार। हाँ या। डोंगरगढ़ के मेला में हाँ। पूरा सरकारी कोटवार मन के ड्यूटी लगे हे। आई तुँहर ड्यूटी लगे हे? त ए दाई। उही सोच के मैं डोंगरगढ़ के मेला जात हों। आई हाव या। मोर ड्यूटी भी हो जाही। हाँ। अउ डोंगरगढ़ के मेला घुमई हो जाही। आई हाव। जब डोंगरगढ़ के मेला ल आहूँ कोतवालिन। हाँ कोतवाल। बिना पेट्रोल के गाड़ी लेबो। आई ओ कइसा रथे? वाह। मैं अइसे चघहूँ। हाँ। तहन ते पेलबे। हाँ, मैं तो पेलइया लगे रहूँ का। ला पैसा वैसा ला। आई लानत हों वो। लाओ, लाओ, लाओ। आई ये ला डरेंव कोतवाल। एम नाओ, नाओ, नाओ। आई ना डरेंव या। एम डारो, डारो, डारो। डार तो डरेंव ता। हाँ हे। अउ सुनत हस कोतवाल? हाँ। तैं डोंगरगढ़ के मेला जाहूँ कथस या। हाँ। डोंगरगढ़ के मेला अब्बड़ भीड़ रथे कथे वो। हाँ। तैं अपन रद्दा में जाबे कोतवाल, अउ अपन रद्दा में आबे या। तैं मोर आदत ल जानत हस ना। जानत हन दाई, तीन तीन लइका के महतारी हस त कइसे नी जानबो? त मैं काकरो सन नी गोठियाँव। त दाई। मैं काकरो बहू बेटी सन नी गोठियाँव। त? मोला अच्छा नी लगे अइसन हा। आई मोर कोतवाल, 16 आना बहिनी, 16 आना। हाँ। अउ सुनत हस कोतवाल, ओ बड़े टूरी बर खेलौना ला लेबे कथों वो। तोर बर का लाहूँ बेटी? तुतरू कथे टूरी हा। अउ सुनत हस? हाँ। मोर बर एक पाव ऊपर मीठ लाबे या। भगवानी मिठाई। हाँ। लाहूँ, काबर नी लाहूँ? अउ तैं डोंगरगढ़ के मेला जात हस कोतवाल। हाँ। त मोर बर के चिन्हा ला लेबे वो। दुनो गोड़ बर। आई का लाबे? दुनो गोड़ बर घांटी लाहूँ, घांटी। ओला तो नरी मार लेबे, घूमबे खोरे खोर। घांटी लाथस। ए, सांटी वो। घांटी अउ सांटी नी जानस। ले मैं जात हँव। आई ले जा त या। अउ घर लइका मन के ख्याल रखबे। आई मैं घरेच में रहूँ या, लइका मन ला खवा पिया के स्कूल भेज दूँ वो। बाय। बाय। चला। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। महूँ जाहूँ डोंगरगढ़ के मेला देखे ला। अरे जयराम। जयराम। अरे कहाँ जात हो यार? डोंगरगढ़। डोंगरगढ़? मेला जी। अच्छा, मेला? हाँ जी। अरे, महूँ जात हों यार। हमू मन तो जात हन। त कामे जात हो? भाई के रेंगत जात हन। रेंगत? पैदल जी। हैं? पैदल, पैदल। अबे पागल। अरे रे। मूंछ बढ़ाने से कुछ नहीं होता। क्या होगा? शर्म आना चाहिए तुम लोग को। क्या है? भगवान दू ठन हाथ गोड़ दे हे। दे हे ना। त रेंगत जाए बर तुंहर गतर सर गे हे। वाह, पैदल अउ रेंगत का होइस का? जादा पढ़े हस का? हाँ। उही पाय के दिमाग नहीं हे। वाह। हमू जात हन डोंगरगढ़ के मेला। ओमे तरिया पार में बइठत हों। ए, अभी ते कहा का पास गांव में तरिया पार, भर्री भांठा, मैदान में बहिर नहीं बइठना कहिके। हम सरकारी कोटवार, कोई का बइठ सकथन। हाँ, तोर चिकचिकही का। त ते कब देख डरेस रे? वाह। चलो। कोन हे? कोन हे पेलिस ते? मैं जान डरेंव, काबर पेले हो तेला। हमर घर कोतवालिन कहे रिहिसे, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे। अउ मैं जगह खाली के सुटुर सुटुर तुंहर रस्ता म निंग गेंव। त वो डहन जा कोतवाल कहिके पेले हो ना। हाँ ले बइठो, बइठो। हेलो। संगवारी हो, महूँ ये दे रायपुर पढ़े ल गे रहेंव। मैं पढ़त पढ़त दू चार ठो वैकेंसी निकलिस, ओमे फारम भरे हों। अब फारम भर के मैं घर वापस आत हों, त रोड अतिक भीड़ चलत हे, अतिक गाड़ी मोटर चलत हे, एमन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे, मोला अभी तक के पता नहीं। चल ए पान ठेला वाले भैया ला पूछ लेथों, एमन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे तेला। ए पान ठेला वाले भैया, काय जी? एमन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे संगवारी? अरे, एमन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। एमन डोंगरगढ़ के मेला जात हे। हाँ। अउ तहू मन जात हो मोर भाई। हाँ, हाँ। तुमन कामे जात हो संगवारी? पैदल यात्रा चलत हे भैया। अच्छा, महूँ इकर ले वापस हो जाथों। अब ये डोंगरगढ़ के मेला ल महूँ घूम के आ जाथों। माँ बमलेश्वरी के दर्शन करके आ जाथों मोर भैया हो। चलो। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। ए! कोन हे, कोन हे, कोन हे? आथे भकाभक देथे। ओकर आँखी नइ दिखत होही। हमर हाथ गोड़ ला टोर डरिस। मैं कइसे? कइसे? कइसे बे? तोर आँखी नइ दिखे? मारहूँ मर जाबे, मर ले। कनवा कन, तोर ददा के नाव ले का बे? मारहूँ कनवा ला। आथे भकाभक देथे। जानो मानो एकर ददा के रोल हे। पागल, हमरो बाप के रोल हे। तोर बाप ह 10 झउवा फटके होही बेटा, त मोर बाप ह दू तीन झउवा फटके होही। आथे भकाभक देथे पागल ह। ए बाबू, तो साइड के मालूम हे या नहीं? हाँ। ए तो बाज गे बाइसिकल हे। हाँ। कोई ट्रक आतिस, हाँ। कोई ड्राइवर के हाथ में आते, हाँ। आज चुमुक ले जाते, ये नहीं। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, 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 मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। एक्सीडेंट! एक्सीडेंट! पुलिस को बुलाओ! हाँ, हाँ। मत बलाव, मत बलाव। कोई नहीं लगे हे, कोई नहीं लगे हे। दुनों झन नामरल हे, नामरल। अरे दादा री, अरे लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया, अरे लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया। या डोंगरगढ़ जाय के रस्ता म टूरी टूरा मन भटक गया। ए दाई, कस रे? चल यार, महूँ चलत। ए, दिखत होही, अतिक पान जवान लड़की रोड में रेंगत हे, त सीधा ढकेल देबे। ए, तेरे। अरे, मोर आँखी कान नहीं दिखही, त तोर आँखी कान तो दिखना चाहिए। नौजवान लड़का साइड में रेंगत हे, त तोला साइड के भी मालूम नहीं है। ए मिस्टर, जबान संभाल के बात कर, समझे? मोला अच्छी तरह से पता है, तोरे असन लड़का मन कइसे करथे। कोई खूबसूरत लड़की देखही, पहले धक्का मारही, बाद में सॉरी। ते हा सॉरी वारी मत कह, एक आध झापड़ अउ दे दिही, तोला बीमारी हो जाही। मोला भैया ये लड़की से लगना नहीं है। काबर हमर घर बाबूजी कहे रिहिस। हाँ। देख रे बाबू, ते रायपुर पढ़े लिखे बर जात हस, शहर के कारोबार हे, अपन रस्ता म आबे अउ अपन रस्ता म जाबे, ते काकरो सन मत लगबे, अइसे कहे रिहिस हे। मोला ये लड़की से लगना नहीं है, अपन रस्ता म आना है अउ अपन रस्ता में जाना है। हत तेरे पोच पोच हंसे मी फोकला। टूरी जात के मार खा गे पागल हा। अगर तोर जगह में रहतेंव नहीं, एक गाल देतेंव, दू गाल होतिस, तीन घांव बइठतिस, चार घांव उठतिस। या टूरी जात के मार खात हे, हैं? एकरे असन ल त कथे, चावल में दूध डालने से खीर बनती है, चावल में दूध डालने से खीर बनती है, और टूरी जात के झापड़ खाने से अइसने टूरा मन के तकदीर बनती है। अइली देखिया, मोर सहेली मन कहे रिहिस हे, जल्दी आबे या, ये चौरस्ता में इंतजार करबो कहिके। अउ आके देखथों, ना गंगा जल दिखे, ना महाप्रसाद दिखे। एक तो डोंगरगढ़ गे नहीं हों या, जाओं ते काकर सन जाओं? मोर सन चल, महूँ जात हों। नी जाय, नी जाय, नी जाय। हमर सन नी जाय। जही त अपन असन सन जही बाबा। हमर असन चिटिया सन कहाँ जही? आई हाँ, हो सकथे या। अगर ये लड़का डोंगरगढ़ जात होही, त अपन गाड़ी में बिठा के लेग जतिस। वो दे, मैं कहेंव ना, मोर शंखा सही होइस ना, जही त एकरे असन सन जही, हमर असन मइलाहा सन कहाँ जही? फिर ओला तो मैं खींच के दे देंव या, हो सकथे लड़का मोर बर नाराज हो गे होही। नी होय, नी होय, नी होय। फिर आज तक कोई लड़का से बात नहीं करे हों। हाँ, कोशिश करबे त होथे। फिर कइसे कहाँ? तोर मुहूँ म कहा। चल या, एक बार आवाज लगा के देखथों। आई गा, ए गाड़ी वाली। अरे, ये टूरी कोन ला दाढ़ी वाले कथे यार? एकर एको झन दाढ़ी वाले नहीं दिखे। हाँ, मोर मेसा ल देख के कहात होही। काय ओ? ए, काय? ते कोन ला दाढ़ी वाले कहे? आई, वइसे नहीं कहूँ गा, वही रोड ती ल देख, गाड़ी वाले। अरे, ये तो वही आदमी है, झाफर सिंह। ले देखिया, एक बार आवाज लगाएंव, लड़का सुने बर खाली नहीं। कोई बात नहीं, नजीक में जाके आवाज लगात हूँ। ऐ सुनत हस गा? का बात है मैडम? ए दे, ए दे, जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे। ऐ, ते कहाँ जात हस? मैं तो डोंगरगढ़ जात हूँ। ए दे, हो गे, हो गे, हो गे रे। ऐ डोंगरगढ़ जात हस? हाँ। सुनत हस? मोर सहेली मन पहले वाले गाड़ी में निकल गे, मैं अकेली हो गेंव, मोला अपन गाड़ी में लेग जतेस का? ऐसे? चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चल यार, ए लड़की ल देखथों ना, हाँ। ते मोला ऐसे लगथे, हाँ। मैं गाड़ी में बैठा लेंव, ऐसे लगथे। नियत अलग हे कि नहीं कहस? फेर एला मैं कैसे गाड़ी में बैठा रहों यार? हिसाब से। फेर कुछ तो बहाना मारना पड़ही यार संगवारी हो। हाँ, हुरहा धुरहा मत बोलबे, धन तो एके झापड़ खा हस। हिसाब से बोलबे। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों, मोर साइकिल ह पंचर हो गे हे। का? पंचर हो गे हे। साइकिल ह पंचर नहीं हो हे, पंचर तो ते हो गेस। ऐ लेग जा ना। अरे नहीं लेगों, मोर साइकिल में हवा नहीं है। का? हवा नहीं है। साइकिल में हवा है बेटा, हवा तोर में नहीं है। ऐ लेग जा ना गा, भले मोर से किराया ले लेबे गा। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। अरे लेग जा रे, लेग जा। बिचारी ओतिक जान के कला ला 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 करत हे। लेग ओला कइसनो करके। गाड़ी वाले, गाड़ी म मोला बैठा ले। गाड़ी वाले, गाड़ी म मोला बैठा ले। गाड़ी वाले, गाड़ी म मोला बैठा ले। जुच्छा हे तोर गाड़ी रे संगी, जुच्छा हे तोर गाड़ी रे संगी, गाड़ी म मोला बैठा ले, बैठा ले, बैठा ले। गाड़ी म मोला बैठा ले, गाड़ी वाले, गाड़ी म ते दचरंग ले गड्ढम निंग। हे सिम्हाल, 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 सिम्हाल। अई ते गाड़ी काबर रोक दे चलान गा? वाह, बड़ अलकरहा होगे वो। अई कइसे? वाह, चघुट्टा ल चघत रहेन वो। हाँ। सफा साइकिल के पेट्रोल उतर गे। अई पेट्रोल उतर गे? हाँ। रास्ता ल देखते एकदम घनघोर जंगले जंगल दिखत हावे। हाँ। अउ ते पेट्रोल उतर गे कथस, कइसे करबो, मोला एकदम डर लगत हे गा। महूं ला घुरघुरासी लगत हे वो। अउ मोला तो एकदम भूख लगत हे। अई भूख लगत हे? हाँ। मैं तो कुछ नहीं पकड़े हंव। कहीं नहीं पकड़े हस? अइसे करतेन का? कइसे? कोई जगह बीच जंगल में हाँ। समोसा खातेन का? त मैं तोला पूछथों, ना दुकान ना होटल, कहाँ के समोसा खाबे? त कहीं कुछ पत्ता ल चाबबो। हट, एक काम करथन। हाँ। सामने गाँव हे ना, हाँ। वहाँ तक पैदल चल देथन। हाँ। बाद में पेट्रोल डला के चल लेबो। अउ इहीच में बइठबे? हाँ। एकदम मस्त लगत हे। ले हाथ ला टार, मैं उतरहूँ। ले उतर। तेरे कहीं के। एकदम क्या लगता है माँ कसम, ठंडा ठंडा कुल कुल। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। अरे लेग जा रे, लेग जा बिचारी ला। अइसे मैं जब ले लड़की ल देखे हों ना, हाँ। अउ गाड़ी में लाहों ना चढ़ा के, तब ले महूं एकदम दीवाना हो गे हों यार। सावधान! डोंगरगढ़ के मेला के भीड़ चालू होत हे। अपन अपन लइका मन ला संभाल के रखहू, बिल्कुल चमचम ले धरे रहू, अउ भुलाहू तेकर जवाबदारी ह कोई नहीं हे। अउ पाकिट मार से बचो। ये गोरी तोर रूप के मैं अरे दादा रे। दीवाना हो गया। हाय, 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 हाय। गोरी तोर रूप के मैं दीवाना हो गया। हुई, हुई, हुई। कोन जनी काय। हुई अम्मा। मतवाला हो गया। मार डाला रे। कोन जनी काय। दीवाना हो गया। अरे दादा रे। या, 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 या। गोरी तोर रूप के मैं दीवाना हो गेंव। गोरी तोर रूप के मैं दीवाना हो गेंव रे। हे दाई, मैं काला खप खप ले ढर डरे हूँ कहत हूँ। बोलो दुर्गा मैया की। हे दुर्गा मैया, तोर अइसे कृपा होइसे माँ, मोला खल्लारी के मेला में, ओकर पावन पर्व में कुम्हार पारा में मोला काबा भर धरा देस माँ। भगवान कसम यार, इसका पैर को देखती है तो माधुरी लगती है, इसका कमर को सहलाती हूँ माधुरी दीक्षित लगती है, अब इसका शकल को देखता हूँ ना, एकदम श्रीदेवी लगती है। मेरे को एक घाव चुमन दोगे क्या? कोन जनी काय मतवाला हो गेंव, कोन जनी काय मैं दीवाना हो गेंव। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव। गोरी तोरे रूप के मैं दीवाना। मतवाला होगे मोर। अरे उतर नहीं तो डोंगरगढ़ आगेन। अरे, एक भीड़ डोंगरगढ़ में का? वाह, इहाँ तो इसने भीड़ होथे टूरी। हाँ, हाँ। वहाँ दे, वहाँ दे। अई बा पहाड़ी ऊपर। हाँ, ऊपर में। हाँ। बुगुर बागर बरत हे। जलत होही। ठनन ठिनिन बाजत हे। हाँ, हाँ। उही तो ऊपर बमलई हे। अई ऊपर बमलई हरे। हाँ। जय हो माँ बमलेश्वरी। वहाँ दे। अई एती काय? अइसे जा, कइसे जा, सोच जाबे। हाँ। उही का बमलई हे जानथस? अई काय? वाह, उही टेंड़गा बमलई हे। तेरे। चल यार, वो लड़की ला तो गाड़ी में बैठार के लाए बर ला हूँ। हाँ। जब ले वो लड़की ल देखे हों ना, हाँ। तब ले महूँ एकदम पागल हो गे हों यार। ते पागले भर हो हस। मैं जे दिन ले तुमन ला देखे हों ना, ते दिन ले मोर कोतवाली, मोर नान नान लोग लइका के सुरता भुला गे। अउ मैं हा एका कंजकहा बस होत हों। चल, ओकर नाव अउ ओकर गाँव पूछना मोला बहुत जरूरी हे यार। काबर नहीं पूछबे? साइकिल में तनतिन तनतिन बैठार के ला हस ता। सुनथस मैडम, मैं तोला एक बात कहूँ, ते नाराज तो नहीं होस ना? एमे नाराज वाले का बात हे, बोल तो पहली। अइसे? ते कोन गाँव रथस अउ तोर का हे नाम? अई का करबे मोर नाव गाँव जान के? अइसे काम हे ना। बता दे, बता दे, तोर नाम ल बता दे। अई ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ। तो सुन, मोर नाम तो चंपा हे, चंपा। वाह चंपा, क्या नाम है यार चंपा। मन में पहला लड्डू फूटा। ए गाड़ी छूट गे रिहिस या, सहेली मन के काम आइस कहिके, त तोर परिचय बता देते। अइसे मोरो परिचय बता दे। मोर नाम बसंत हे वो, बसंत। मोर नाम मदन हे वो, मदन। उही पाय के मोला तुमन नी आव पसंद। ए टूरी के नाम हे चंपा, अउ ए टूरा के नाम हे बसंत। अउ ओतिक जान के आ हों, इकर आघू पाछू म घूमत हों, हैं? त मोर नाम का हे? टंगिया घसन। चल यार, मोला तो अइसे लगथे यार, वो लड़की ल देखे हों ना, हाँ। ते अपन दिल के रानी बना लेते हों, अइसे लगथे यार। ए, दे रे, ए टूरा, ओ मार खाही माँ कसम, मैं इकर तीर में नहीं रहूँ, मैं मुहिल कुचर डरही। सुनत हस चंपा, तोला तो मैं गाड़ी में बैठार के ला हों। ए लास। अउ जब ले तोला देखे हों ना, तब ले मोला अइसे लगथे पगली। हाँ। तोला अपन दिल के रानी बना लेते हों, अइसे लगथे चंपा। देख बसंत, आनी बानी बात मत कर। कहूँ डोंगरगढ़ में हमर गाँव के लड़का मन देखही ना, त मंडल के लड़की छेड़ देके कुट कुट ले। कोई बात नहीं चंपा, इला तो कथे, अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। हाँ। अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। हाँ। मोहब्बत एक होता है, हजारों से नहीं। अरे चांदनी चांद से होती है तो सितारों का क्या होगा? चांदनी चांद से होती है तो सितारों का क्या होगा? मोहब्बत तुम इनसे करोगे तो छोटे छोटे कुंवारों का क्या होगा? अरे पतझड़ में पत्ते बहुत गिरते हैं लेकिन उठाता है कौन? हाँ। प्यार तो जहाँ में सभी करते हैं लेकिन निभाता है कौन? अरे पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? तुम दोनों का प्यार है तो कोतवाल रोगहा क्या करेगा? अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। वेरी गुड। अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। Thank you. जिसमें चंद्रमा भी शर्मा जाते हैं। ए नानचू। तुम्हारा शकल देखकर मेरा दिल भी पिघल जाते हैं। टीवी मोबाइल देखने से आँख खराब होता है, मोबाइल देखने से आँख खराब होता है, और तुम दोनों को देखता हूँ ना, माँ कसम, मोर दिमाग खराब होता है, मैं बताऊँ। अरे लत कथे रे, अरे अंगुली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना, तोरे असन ला कथे कमीने, आक थू। आक थू। प्यार करे ला हे, मेरी फोकला हा, खखार के थूकत ले। ओसने प्यार करथे पागल। अगर तोर जगह मैं रहतेंव नी, लड़की खरही गांज देतेंव। या प्यार करे ला जिमी कांदा पोंगा, कांदा भाजी झोर, बिहने जुआर भागबे कुम्हार पारा खोरे खोर। अरे बाबू, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डुम, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डुम, अउ ओतिक जान के कोशिश करत हस रे बाबू, एक आध घांव चुम। तोरी मया। तोरी मया। तोरी मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। तोरी मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर आ जा चंपा। कोन हे? ते मोला छोड़ के कहाँ चल दे पगली? कोन हे? ते आ जा चंपा। हम नोहन बाबा। मैं मर जाहूँ चंपा, ते आ जा चंपा। हम नोहन भाई वइसन टाइप के। हम नोहन, हम नोहन, वइसन वाले नोहन। मैं तोर बिना 1 मिनट नी रह सकों चंपा। नी रहत ते हम का करबो? ते आ जा पगली। हमला चंपा कथे, पागल हो। हम नोहन भाई, मैं टूरा जात अउ पागल। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। सुनत हस चंपा? हाँ। ते मोला छोड़ के कहाँ चल दे रहे पगली? नहीं, मैं तो इही जग रहेंव भैया। अइसे? त? सुनत हस चंपा? हाँ। जब ले मैं तोला देखे हँव ना, हाँ। तब ले मोला खाए ला भाए। बन खाते नहीं। न त मोला पिए ला भाए। बन पीते नहीं। तोर सुरता म मोला नींद नी आए पगली। सुनत हस बसन? हाँ। ते खाए पिए नी भाए कथस। हाँ। त बने एक आध दू शीशी हेमपुष्पा नी पीते। ते कइसे गोठियात रथस चंपा? सुनत हस बसन? हाँ। जइसने तोला लगथे ना, हाँ। वइसने महूँ ल लगथे। मैं खाथों तहन भूख नी लगे। त ते खाबे त तोला कहाँ ले भूख लगही? मैं सुतथों तहन नींद पर जाथे। नींद नी परही, जागत थोरे रबे। मोला जानो मानो अइसे लगथे। कइसे लगथे? अइसने पाय रथे तइसे लगथे। अइसे? हाँ। सुनत हस चंपा? हाँ। ए डोंगरगढ़ के मेला में आहन पगली। हाँ। तोर सकल ला देखा दे चंपा। त घर में नी दिखबे? घर में जाए बर तो जाबो। हाँ। तोर सकल ला देखे बर देख लूहूँ। हाँ। फेर डोंगरगढ़ के मेला में सारी पब्लिक देख लिही कथों चंपा। अइसे? हाँ। मैं समझ गेंव बसन, ते तोर प्यार ला सारी दुनिया ला दिखाना चाहत हस। हाँ चंपा। ले उतार। ले उतर जा रानी। ले बसन। हाँ चंपा। तोर प्यार ला सारी दुनिया ला दिखा दे भैया। दिखा दे चंपा। अब तहूँ देख ले। दिखा दे। ए ले। अरे दादा रे, टूरी फेंका गे, मैं ह झोंका गेंव। अउ का कहाथे, मैं तो जब ले देखेंव चंपा, भूख लगे न पियास, तुमन ला का नी लगही रे रोगही रोगहा हो। जे दिन ले मैं तुमन ला देखेंव, ते दिन ले मोर कोतवालिन के याद भुला गे हे। हैं? इही ल कथे ददा हो, कलजुग खरा गे हे, टूरी टूरा के पहचान नहीं हे। हैं? वो हमला चंपा कथे, पागल हा। पुरवैया ला जलन दे, मन भौंरा ला डुलन दे। होय, होय। प्रेम के बाती बरन दे, मितवा रे मोर मन के। बांधे हों मया के बंधना। होय, होय। सुन ले रे मोर सजना। होय, होय। पहिर के चूरी कंगना, उड़े तोरे अंगना। ए पुन्नी के चंदा वो, ए पुन्नी के चंदा वो, मैं चकोर हो गेंव ना, तोर मया। चल, मैं कहत हूँ। हमला नहीं आई कहे ला, मैं कहत हूँ। आई इही ल कथे ना मया। इही ल कथे मया। मोला पता नइ बस अइसने मया होथे। अब पता होगे ना? हाँ, होगे। तोर मया पीरित हरी रानी बड़ा जोर होगे ना। ए दाई, ए दाई, हरी रानी, ए दाई, ए दाई। जोर होगे ना। मया पीरित हरी राजा बड़ा जोर होगे ना। तोर मया पीरित हरी राजा बड़ा जोर होगे ना। हमर माँ, ए, अलग से बात करो, अलग से बात करो भाई, मोला अइसन अच्छा नहीं लगे। हमला कोतवालिन के याद आथे। अरे अलग से बात करो रे। सुनत हस बसंत, का तें मोला सच में मया करथस? बिल्कुल सच में मया करथों। अउ यदि मैं तोर प्यार ला स्वीकार नहीं करेंव त? मोर प्यार ला स्वीकार नहीं करे चंपा, त मैं तोर नाव लेके कोई जगह जहर खा के मर जाहूं पगली। मरबे तिही जाबे, दुनिया ल थोरे लेगबे, जा ना मर जा। आई अतका मया करथस? हाँ। सुनत हस बस, यदि तें मोला सच्चे दिल जान से चाहत हस, त डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने वचन दे कि सात जनम साथ निभाहूं कहिके। ठीक हे चंपा, सात जनम के साथ निभाहूं चंपा। देखे हन प्यार करइया मन ला कतरो, देखे हन प्यार करइया मन ला, कोई कोई निभाता है, नी तो नरवा कोती जाके जहर खाके मर जाता है। सोच ले बसंत, कोई है लड़की के जिंदगी एक बार बनथे, बार बार नहीं बने बसंत। बिल्कुल सोच रहे हो। पक्का? तो तोर प्यार मोला मंजूर हे बसंत, I love you. एको कन लाज शरम नहीं लगे रोगही रोगहा मन ला। जिही कर पाथे तिही करा। I live live, I live live. ओ डहन नहीं जाओ। ओ डहन मरो, जाओ ओ डहन। सुनत हे बसंत, जब ले मैं तोला देखे हूँ ना, तब ले एकदम जकही पगली दीवानी हो गे हूँ बसंत। का हो गे चंपा? ए तेरे। एक झलक मा मोला। का जादू डारे। पहली नजर मा मोला। ये। दीवानी बनाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। एक झलक मा मोला का जादू डारे, पहली नजर मा मोला दीवानी बनाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। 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 ए सुनत हस बसंत, शाम होय बर जाथे, मोला घर जाना चाहिए। ते कइसे बात करथस चंपा? एक बार ला, दो बार ला ते घर जाहूं कथस, तब मैं का कर सहरा रह जाहूं चंपा? मोर सर रबे, मोर तो ड्यूटी चलत हे। ए, फिर कभू नहीं मिल लेबो? अइसे ते कब मिल जबे? ते जब भी बुलास। काली ते फिक्स 12 बजे आ जबे चंपा। ए, कोन मेर आहूं? तरिया के पार अउ आमा के छांव में आ जबे पगली। हाँ, तरिया के पार आमा के छांव भूल के मत जाना। बड़े बड़े भांवर बइठे हे। चाब दिही त मर जाहू फूल फूला के। तुमन ला जाना हे ते रेंगे रेंगे मसानगंज में जाओ। ठीक हे बसंत, काली फिक्स 12 बजे तरिया के पार आमा के छांव में मोर इंतजार करत रबे। हाँ। मैं आ जाहूं बसंत। अरे सोने के डिब्बे में गेहूं का आटा, अरे सोने के डिब्बे में गेहूं का आटा, आज के लिए नमस्ते और कल के लिए टाटा। टाटा, मार होगे घाटा। हमर घर बाबूजी ल कहे रहेंव, बाबूजी, मैं रायपुर में पढ़त पढ़त मैं नौकरी के फारम भरे रहेंव, अइसे कहिके हमर घर बाबूजी ल कहे रहेंव, बाबूजी, तैं 50,000 रुपया बैंक में पइसा डाल देबे, अइसे कहिके हमर घर बाबूजी 50,000 रुपया बैंक में पइसा डाल दिस हे। चल, मोर एटीएम से 50,000। अउ चंपा 12 बजे आहूं कहे रहिस यार, अभी तक के चंपा कोई पता नहीं हे। वाह चंपा, तैं मोला अच्छा धोखा दे पगली, तैं मोला अच्छा धोखा दे चंपा। 12 बजे आत हों कहे, अभी तक के तोर कोई पता नहीं हे। चलो यार, जाके महूं ला पता लगाना चाहिए संगवारी हो। चलो, चलना चाहिए। हाय वो। हाय ना। जियरा ला मोर तैं जलाए। पीरा ला मोर तैं जलाए, हाय वो, हाय ना, पीरा ला मोर तैं जलाए। धीरे धीरे चोरी चोरी मनवा समाए, नैना मिलाए गोरी गोली चलाए। धीरे धीरे चोरी चोरी मनवा समाए, नैना मिलाए गोरी गोली चलाए। हाय वो, हाय ना, जियरा ला मोर तैं जलाए। हाय वो, हाय ना, जियरा ला मोर तैं जलाए। पातर के काजर ला आँखी मा के, सुघर बेनी ला झुलाए। पातर के काजर ला आँखी मा के, सुघर बेनी ला झुलाए। माथे के लाली सूरज कस लागे, काबर लजाए रे लुकाए। हो माथे के लाली सूरज कस लागे, काबर लजाए रे लुकाए। हाय गा, हाय ना, जियरा ला मोर तैं जलाए। हाय गा, हाय ना, जियरा ला मोर तैं। हाय बसंत। हाय चंपा। हत कहाँ भांची? उठाते नहीं वो, टोनही नहीं तो। मैं तुम्हर कोठा में सुते हंव, उठथों तहन नरवा जात हंव, घर तहन जाबे, चाय बना के रखे ल कबे दीदी ला, मैं आत हंव। मैं नरवे में जा रहा था, मैं तो चोरिया टेका रहा था, मैं तो बाम्बी फंसा रहा था। मैं नरवे में जा रहा था, चोरिया टेका रहा था, बाम्बी फंसा रहा था। ओ मैं ढोंढ़िया फंस गए तो, ओ मैं ढोंढ़िया फंस गए तो मैं क्या करूं? अरे, ये मन कतिक जान के आ गया था, मैं इसमें झपा गया था। सुनत हस चंपा? ऐ का होगे? ते तो 12 बजे आहूं कहे रहे, मैं 12 बजे के इंतजार करत हूँ, ते कैसे लेट कर डरे पगली? वो का हे ना बसंत, घर में थोड़ा काम पड़े रहिस, तेकर कारण लेट होगे। त पोसा वोसा लगाए लगथे ना। सुनत हस बसंत? हाँ। तोर बगैर मोला एक पल रहल नी भाय। मोर बगैर एक पल रहल नी भाय। त हमर बिगर थोरे। एकदम घेरी बेरी तोरे सुरता आत रथे। मोरे सुरता आत रथे। त हमर सुरता थोरे ही। रात में ते मोर सपना म आ रहे बसंत। तोर सपना म गे रहे चंपा। त मोर सपना म थोरे आही पागल। रात भर तोर मया के मारे सोय नहीं। मोर मया के मारे? हाँ। हो, तोर मया के मारे। त का होइस? चला बताओ। मोर जिंदगी आओगे भैया तो, मन मया के करे कते अंजो। पिक पीरित के पानी मोर संवर के जिंदगानी, तोर रंग मा रंगे हो सदा हो। तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। जागे पीरित के भागे बही मोर, या। मया के का बांधे तैं ह डोर। ओए, ओए। मोर हीर के जुड़ा के तन या। हरिया के बस मया के घटा रे घट घोर। तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। जिंदगी के भेद बहिनी कभू नइ तो जाने, गरब गुमान मा मति ला मारी डारे। होगे तोर मया के दीवानी तोला जाने, सुख दुख मोर जिंदगानी तोला माने। हे, हे, हे। संगी सुरता के मारे कहीं रो, कहूँ लगे नहीं मन बिना तो। बोला इसे मन लगा के अंग अंग म समा के, आज बुला ले डारे मोर। तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। मन मया मोर सरबस तोर होगे, आशा ही जिंदगी म तैं मोर होगे। छोड़ के पीरित निर्मोही झन होबे, सुख के अपार रहे दुख दुबर होबे। हे, हे, हे। तोर नाव रटे मन घोर घोर, जावत आवत रेंगत गली को। फुट फुट पथरा गे मोर मन वही आगे, ये चला गे तोरे अच्छे लगे तो। तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। तोर मया के मारे रे, तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। मया I love you. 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 मया आई वो। I love. मोला तान के मारे वो, मोला तान के मारे। सुनत हस चंपा? ए, का होगे? जइसे ते घर गे रहे ना, हाँ। वइसे महूँ घर गे रहे हँव। ए, काबर? मैं पइसा लाहूँ, ते का लेबे, का पहिनबे, चल ले ले, पहिन ले चंपा। सुनत बसंत, मैं तोला सच्चे दिलो जान से प्यार करथंव। कहीं मोर प्यार ला अपन पइसा में वइसे बात नइ हे चंपा। हर लड़की के ख्वाहिश होथे, ओसने मोरो ख्वाहिश हे बसंत। का ख्वाहिश हे? कि सुघर बाजा गाजा बराती लेके आतेस, अउ मोला डोली में बिठा के तोर अंगना ले जाते बसंत। ठीक हे चंपा। अउ पइसा लाहूँ, का चाहिए कहिस? मोर गला में मंगलसूत्र, मोर मांग में सिंदूर, अउ मोर हाथ में चूरी के अलावा मोला कुछ नइ चाहिए बसंत। ठीक हे चंपा। सुनत हस? हाँ। किनवा नइ मांगव मैं, ऐठी नइ मांगव मैं, किनवा नइ मांगव मैं, ऐठी नइ मांगव मैं, किनवा नइ मांगव मैं, ऐठी नइ मांगव मैं, मांग बर सेंदूर मैं मांगव, मयारू जोड़ी बांह बर चूरी मैं हा मांगव, मयारू राजा बांह बर चूरी मैं हा मांगव। सब कुछ दे डारे मोला, मांगव मैं अब का तोला। सब कुछ दे डारे मोला, मांगव मैं अब का तोला। मोह भरी बोली मैं हर मांगव, मयारू जोड़ी, कोई कस बोली मैं हर मांगव, मयारू रानी, कोई कस भाखा मैं हर मांगव। सुनत हस चंपा? ए, का होगे? मैं जइसे रायपुर में पढ़त पढ़त ना, मैं नौकरी के फारम भरे रहेंव। ते का होइस? मोर नौकरी के आर्डर आगे चंपा। नौकरी के आर्डर आगे? हाँ। का नौकरी बसंत? ए, टीचर। टीचर के? हाँ। कोन गाँव मा? ए, लोहारा में। लोहारा मा? हाँ। कब जात हो ज्वाइन करे ला? आज जात हों ज्वाइन करे बर। आज जात हो ज्वाइन करे ला। ते चंपा तोर बिगर कइसे रही बसंत? साथ में महूँ लेग जा ना। हाँ, रुको, रुको, रुको। अभी कहाँ लेगही टूरी, अभी तो गे नइ हे। जही त कमरा खोजही, एकाध ठन क्वार्टर खोजही, नानमुन खोली खोजही, त तो लेगही, अभी कहाँ लेगही? सुनत हस चंपा, अभी तोला मैं कहाँ पासू पासू घुमाहूँ चंपा। त बने कहत बिचारा हा। एक काम कर, तैं मोबाइल नंबर दे। हाँ, ये ठीक हे, मोबाइल नंबर रखो, समय समय में वीडियो कॉलिंग करो। चल लिख ले। हाँ, चल बता। ए, लइका हो, चुप, मैं अभी मोबाइल नंबर लिखहूँ, चिल्लाओ मत, भुलाही तेला बताहूँ। 81। हाँ, 81, 18 हो गे। 81। 20। 20। 25 92 84। 25, ले, तुमन तो चोरो बोरो बता देव, 84 में भटक गेंव। ये तो होगे मोर मोबाइल नंबर, अउ तोर नंबर नहीं बतास। चल, मोर मोबाइल नंबर लिख ले। हाँ, एकला लिखना हे। 917। तोर जान खतरा। 912। टूरी के भाई सारा। 0837। जी। का में? ले, एकरो ल भुला गेंव। देख बसंत, तैं जाए बर जात, जाए बाद मोला भूल तो नहीं जाबे ना? मैं नहीं भूल सकों रानी तोला। हाँ। हाँ बसंत, ए चंपा तो बेसब्री से इंतजार करत रही। तैं जल्दी आबे बसंत। मैं जल्दी आ जाहूँ चंपा। जा, जा। मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, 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 कहीं मुझसे नाम छुड़ा तो न दोगे, कहीं मुझसे नाम छुड़ा तो न दोगे। भजिया नइ खावंव मेहा, समोसा नइ खावंव मेहा, एक बटकी बासी मेहा खाथंव। ले, अउ हमर घर कोतवालिन का कहत होही? हमर घर कोतवाल ह डोंगरगढ़ के मेला गे हे दई, भीड़ में चपका के मर गे, सर गे। आज ले कइसे नइ आथे कहत होही, हैं? लइका मन कहत होही, "मम्मी कइसे नइ आय वो पापा हा, कइसे नइ आय वो पापा हा, एकदम सुन्ना लगत हे पापा बिना," कहत होही, हैं? तेकर ले चन्ना हे ददा, नान नान लोग लइका वाले चिंता फिकर करत होही, चन्ना हे घर डहन। ये दे, ए, कहाँ वो? मोर मनसे, ए, मोर बीबी, आई, कहाँ नइ हस का? कपार ला खोल। आई, हमर घर कोतवाल आगे तइसे लगथे बहिनी। साय, साय। ओ डोंगरगढ़ ले मिठाई मंगाहूँ। साय, साय। लही तान ओला खाहूँ। साय, साय। पहिली पाँव पर लेथों। साय, साय, एला कोतवाल पानी पाँव परत हों या। एला आशीर्वाद दे देथों। साय, साय। त तोर का होथे साठ भाई, भाई। एला हटा एला। मैं जियत हों, मोला जियत जियत में पानी देथे पागल। वाह, तो डोंगरगढ़ के मेला आथे, गोड़ धोई के पानी दे हो दई। अच्छा, गोड़ धोए बा? तो? ए डहन आ। आई, का हो गे? ए बता। हाँ? ते का मिठाई मंगाए रहे? आई, मैं तो ऊपर मीठ मंगाए रहे हों या। भगवानी मिठाई? आई, तब? लाहों। आई, लाहस वो। खाबे, खाबे, खाबे। ता देबे, देबे, देबे। भगवानी मिठाई नइ लाहों मैं हा। आई, त ते काला लाने हस वो? पेटहा नइ लाहों मैं हा। आई? दू दर्जन कच्चा केरा लाहों। त दू दू दर्जन कच्चा केरा ला, फरौसन म। लाहों कोतवालिन, हबर हबर ओला तेहा खाबे। ओला खाबे कोतवालिन, खा के तैं चीची खोली। तोला शरम नइ लगे घुरघुरा, तैं पिका रात का डोंगरगढ़ के मेला, जइसने पाथस तइसने गोठियाथस। मत जाबे। मत जाबे करत हस। कोतवालिन। काय वो? कोतवालिन, मजा आ गे। कोतवालिन, मजा आ गे? डोंगरगढ़ में। अई तो उसने नहीं कहा था। हाँ, उहाँ एक से एक कोतवालिन। डोंगरगढ़ में एक से एक कोतवालिन का। दुकान। तो उसने नहीं कहा था। ते तो मोला बोलन नहीं देस। बोलन नहीं देस। हव नहीं? हाँ? कोतवालिन जगह जगह चले। कोतवालिन ना चले। अरे टुली चले। तो उसने नहीं बताता ही। हव नहीं? हाँ? वो डोंगरी के तीर तीर में। का हो गया? वो जगह में तैं रहतेस नहीं। हाँ? माँ कसम कोन जन का हो जातिस। तो का हो जातिस तो दाई? वो जगह जगह सेटिंग। अई का सेटिंग हे वो? पिक्चर, पिक्चर। अई हाँ। हाँ, हव नहीं? हाँ। मैं हा ओमन ला देखों वो। हाँ। तान मोला तोर सुरता नहीं आय। तान कहाँ गोठियात रहथस? अउ तोर सुरता आय। हाँ। तान ओमन ला नहीं देखों। अई गौकिन कोतवाल। तब वो। ईमान से। हाँ। ये दई हाय। हव नहीं? हाँ। वो डोंगरगढ़ के मेला में। हाँ। एक से एक आइटम। अई का आइटम हे? खिलौना, खिलौना। अई हाँ। हाँ। हव नहीं? हाँ। वाह। अउ का का हे जानथस? अई का का हे, का का हे वो? सुन ना। अई बता ना, बता अउ ना। कहाँ मिलबे? तो शरम नहीं लगे? अउ कहाँ गोठियाथस? ओइसने कहाँ हे? अई वे डोंगरगढ़ में? ता? हम तो आज तक कोई नहीं कहेन, त तोला कइसे कहि देबो? हाँ। अउ अमोल कोच के। अई कोच के घलो? हाँ, दू घाल कोचक दिस। अई? तान घोड़ा बरोबर भागेंव। अई ते भाग गेस या? अउ मालूम हे तोला कोचक देंव। हाँ। त तोला घोड़ी बउक के भागना हे। त घोड़ी कइसन भागथे दाई? हम तो आज तक घोड़ी भागत नहीं देखे तो। जान डरबे ना। त मैं देखे नहीं हूँ त कइसे भागहूँ तो? मैं नहीं देखे हूँ ना वो। कोचकहूँ तभे त भागबे। त मैं नहीं देखे हूँ त कइसे भागहूँ तो? माहू त मर जाबे पट ले। का होगे तो? कोई ओसने भागथे घोड़ी हा? तब तो तोर बता दे, यहाँ घोड़ी भागत। ते कुकुर लेके गुजर गया। लाज नहीं लगे तोरा? है ना, है ना? काय? तोरे मया। आगी लगा तोर मया में वो, मया करतेस, ते परोसी नहीं जाती, ते तो मया करत हस। तोरे मया पीरित हा रानी बड़ जोर होगे ना। तोरे मया पीरित हा रानी बड़ जोर होगे ना। तोरे मया पीरित हा रानी बड़ जोर होगे ना। तोरे मया पीरित हा रानी बड़ जोर होगे ना। ये दई हा। ए डोंगरगढ़ के मेला नहीं भेजे, भेजे मोर चिक्काड़ू के दई, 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 हाय, हाय। ए कोतवाली। काय हो? मोरे माड़ी के कटोरा। ओए? ए कोतवाली। का हो गे वो? उठा ना, उठा ना, मोर मिट्ठू चपका गे वो। सारा नहीं लगे। हाँ, मिट्ठू धर के आओ। ए दई, दई, दई। उठिया, उठो। ए दई, दई, दई। उठिया, ए दई। उठो। ए, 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 दई। दई, दई, दई। आई, ते कहाँ मिट्ठू? मिट्ठू। हाँ, मिट्ठू। मिट्ठू हा भीतरी में, भीतरी में। तोला देखाबे। त देखबे। ताव। मैं तोला पूछथों कोतवाली। हाँ। तीन तीन झन लइका के महतारी होगे। हाँ। आज ले मिट्ठू नहीं देखे हस वो। मिट्ठू देख डरे हों, फेर तेला, तेला, अउ देखहूँ कथे हों। हाँ। बड़े टूरी मंगाए रिहिसे। हाँ? हेर ना, हेर ना। ताते मोर डर लगथे चाप चुपी दी कहिके। ओमे दांत नहीं हे। अई दांत नहीं हो? पीला वाले। अई पीला वाले? हाँ, हाँ। वाह। वाह, दे मन मुड़ी ले अइसे गड़ियाथे, नी ला हे कइसे? ओए दी, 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 दी। वाह। त डोंगरगढ़ गे रहेन त नी लाबो कइसे वो? त हमर लइका मन म खेलौना नी लाही दाई? हाँ, ए, ए, ए बेटी, मिट्ठू लाबे पापा की तला। हाँ वो? ए, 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 ये दे। आई, करन सुआय काया? नोहे, नोहे। त का हरे वो? लाल चोंच वाले। त कते करिया चोंच के रहत होही त? कोतवाली नरियाथे। कोतवाली ना नरियाही कहीं? हाँ, मिट्ठू हे। तोसने नहीं कहत त? ये दे। हाँ वो? हाँ या? ना? हाँ। कोतवालिन चीची देखे बे तहन चीची देथे। कोतवाली ना? मिट्ठू हा। ओइसन नहीं कहे कोतवाल। टपटकुरु मिट्ठू, टपटकुरु कथे यार। हाँ, ए रख। आई? लइका मन खेलही। हाँ वो? अउ ते जानत हस कोतवाली? हाँ। मैं वहाँ एक हफ्ता कवइया 20 दिन लग गे। हाँ वो, अब्बड़ दिन लगा देते। 9 दिन के मेला, अउ 15-20 दिन में आत हस दाई। बाकी सब झमेला। आई? उहाँ सुते नहीं मिले। आई? खाए नी मिले। आय? नहाए नी मिले। उही पाय बच्छाथस ते हो, भकराइन, भकराइन ते ह। त ए बता। हाँ? लइका मन कहाँ हे? आई, लइका मन सब स्कूल गे हे। गऊ? आई तऊ। दूनों टूरी हा? आई तया। अउ छोटे टूरी चटारन हव? आई, हमर छोटे बेटी हा आंगनबाड़ी जाहूँ मम्मी कहिथे, तनो ला भी आंगनबाड़ी पहुँचा का हो दाई? एको झन नहीं हे? नहीं हे दाई। आज ठसा परही रे। का हो? सुते के। आई। का हे, लइका मन रथे ना? हाँ। तहन एक कन सुतबे तहन पापा पैसा, पापा पैसा। ते पाय कहत हों, लइका मन नइ हे त बने हे। आई हाँ वो। अभी मेरा बोले जठना ल जठा। आई जठना जठा हूँ या। उंकर आत ले मोर नींद पड़ना चाहिए। अउ कहीं नहीं गोठियास कोतवाल। हाँ। त काय त वो? मैं सुत हूँ। त जठना ल जठान दे, त सुत जाबे। हाँ। त का होगे त? मैं सुत हूँ। त जठना ल जठान दे, त दाई। हाँ। हम सुतबो। त जठना ल जठान दे कहत हों। लइका मन सही कर दे दाई। आयो, आयो। ते। ए दाई, त दुनिया ले बइठ मारबे पटपटा, हाँ? परसी म जठाबे। त कहाँ जठाऊँ? मैं खोली म जठा। मैं खोली म जठा कर। लइका मन हे तहन फेर उठा दिही। देवता खोली म जठा, कपाट वाले करे में। ते रोगहा जठना के मारे के। ते का मांस ले खा खा हसो, डोंगरगढ़ के मेला ले, जइसने पोस तइसने मरत हस। कोन ला रोगहा कहे? तोला थोड़ी केहेंव दाई, वो जठना ल केहे हन। अरे। एला कइसे करहूँ? ले दे। मार देख रहा तीते तीते डाल दे। कोतवालिन। आई काय कोतवाल काय हे? ए, कइसे सुत हूँ? त ते नी जानस वो? ए, अइसे सुत हूँ। हव या। नहीं, ए डहन देवता हे। ए, अइसे सुत हूँ। ले ओ, ते कइसनो सुत, सुत जा दाई। हव। अरे, ए कहाँ गद्दा हे ओ? आ, ये गद्दा ल कथस या? हाँ। ये ह त हमार दाई के गद्दा हे ओ। हमार बिहाव के दहेज में दे रहिते ताय। ओ, बहुत दिन हो गए। तब? मस्त हे तोर दाई घर गद्दा। त हमार दाई घर चीज हरे वो। हाँ, तोर दाई घर चीज हे। त? हमार सास घर के गद्दा हे। त दाई? मस्त हे। त हमार दाई घर के कइसे बने नहीं रही त वो? तोर दाई घर गद्दा हे कथस। हाँ। त एकर पोनी मन कहाँ फेंका गे? त जुन्ना हो गे त ओतरीच पर रह रही हो। हाँ, जुन्ना हो गे तब ले हमार सास घर के गद्दा लास लास करथे। अउ देख, हाँ? मैं एक दिन बर सुतों, चाहे दू दिन बर सुतों, आई? चाहे मैं सबर दिन के लिए सुत जाऊं, आई? कोई नहीं उठाना है। आई, मैं ह नहीं उठांव, फेर बड़े टूरी ल कहूँ, जा बेटी, तोर पापा ल उठा दे कहूँ। मत आबे बेटी, भोरहा हो जाही, मत आबे। ले, सुत वो, तोला नहीं उठान। जान से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने धोखा दिया, उसने धोखा दिया। नादान था जो कुछ भी न समझे, चाहत को रुसवा किया, चाहत को रुसवा किया। बना के उसने उजाला मेरा किया। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करती थी। एक ऐसा वो लड़का है जिसे मैं प्यार। करती। माय, का होगे बेटी? का होगे? ए चंपा के माँ। काय चंपक बाबू? चंपा कइसे गिरथे वो? कोन जानिया, ये दे मेला घूम के आथे लइका ह, कइसे दुआर में अपने चक्कर आस गिर गे वो। एक काम कर, ते चंपा ल देखत रह, मैं डॉक्टर ल धर के ला। जा या, जल्दी बला के ला भैया। ले चल, ठीक हे, जात हूँ। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार मंडल, नमस्कार। कहाँ लकर लकर चलत हस डॉक्टर? अरे कुछ काम से ना, मैं बालोद जात हूँ। बालोद जात हो? हाँ। अब मैं तुहर घर ती जात रहे हूँ। काबर जी? अरे काय करबे, लइका के तबीयत अचानक खराब हो गे हे। अरे। थोड़ा से देख लेते, ओकर बाद चले जाते हो। त जाए चले लगही। हाँ भाई, चलो, चलो। चल तब। डॉक्टर साहब। हाँ मंडल। ए दे लइका हे, अच्छा से चेक कर लो, इंजेक्शन पानी के जरूरत पड़ही लगा दूहूँ, मैं साइड में खड़े हूँ। हाँ। देखा चंपा तोर हाथ ला। अरे रे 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 रे। कइसे करथो डॉक्टर? पूरा उल्टी कर दिस मंडल। अरे लइका एक हो जाथे, कइसे करबे? देखो। अरे ओ झोला छाप डॉक्टर मन के इसने ताय। डोकरी के भोर म डोकरा ल बेच देथे, गोली के भोर म कैप्सूल ल दे देथे। अच्छा हे डॉक्टर। लइका ठीक हे, घबराए वाला बात नहीं हे। अच्छा, अच्छा, चलो बढ़िया बात हे डॉक्टर साहब। फेर एक बात रहिस मंडल। अउ का बात हे डॉक्टर साहब? आपके घर में ना बहुत जल्दी फूल फुलइया हे, फूल फुलइया। हाँ? अरे भाई, डोहड़ू धरे त एक दिन फूलबेच करही। ये बात मोला समझ में नहीं आत हे डॉक्टर। ते अभी तक नहीं समझेस मंडल? हाँ भाई। अरे आपके लड़की के ना गुड्डू गुड्डी अवइया हे। ए, कर दे चंपा, चंपा, नहीं, नहीं, नहीं चंपा, नहीं, कर दे चंपा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वही समय के बात हे भइया हो, ए मंडल के टुरी डोंगरगढ़ के मेला घूमे बर जावन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। अबे टुरी डोंगरगढ़ के मेला ल घूमिस हे दाई हो, तहन अपन मौसी घर एक रात दू रात रुकन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। अपन मौसी घर ले आइस हे बबा हो। ओ जी। तहन ए डहन काला खाइस हे, काला पीस हे, ओला हम नहीं जानन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। अब वो टुरी के अचानक तबीयत खराब हो गे। कइसे? तहन मंडल ह डॉक्टर ल बला के लावन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। अउ डॉक्टर धीरे धीरे चेक करत हे बबा हो। ओ जी। ओकर बीमारी के पता लगा डरिस। तहन मंडल ल बतावन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। ए मंडल के टुरी कुंवारी हे दाई हो। ओकर पेट में गुड्डी गुड्डू आवन लगे। कहो सिया राम। जय जय सिया राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मरकी ल काबर छोरे हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, काबर छोरे हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, काबर छोरे हो राम। अबे मरकी ल काबर छोड़े हो राम। पतित पावन सीता हो राम। ए अब्बड़ खुशी के बात हे राम। पतित पावन सीता हो राम। ए मंडल घर छट्ठी होवइया हे राम। पतित पावन सीता हो राम। ए मंडल हा नाना कर दे। चुप, चुप, प्यार, चुप, में चुप, हम मरे गए, अरे मरे गए, मरे गए। चुप कोटवार। का चुप चुप? चुप बोलथों कोटवार। वही चुप चुप नहीं कहा सकवा, चुप चुप कहाथे। कोटवार। हाँ। देख कोटवार। हाँ। तैं जाने ते जाने कोटवार। हाँ। ए बात ला अउ कोई ला मत बता कोटवार। एक बार मंडल के इज्जत ला बचा दे कोटवार। मने बात ला दबाना हे। हाँ कोटवार। कोई नहीं बताना हे। हाँ कोटवार। मैं तोला पूछथों मंडल। का बात हे? अतिक बर बात ला ते मोला दबा देबे कथस। हाँ कोटवार। ए सानी म कुम्हड़ा के नार ला चघा देबे राम। ए सानी म कुम्हड़ा के नार ला चघा देबे मंडल। पत्ता यहाँ चाकर चाकर, लोई हे ये दे। शुरू शुरू म लोई धरथे ना, त कुम्हड़ा के पत्ता म तोपा जथे, नी दिखे। जब उही कुम्हड़ा के लोई ह बने बाढ़त बाढ़त अइसो रोंठ होगे, दुनिया के नजर में दिखही, अई, मंडल घर के सानी म बड़े जान कुम्हड़ा या। अउ तैं अतिक बड़ बात ला तैं मोला दबा देबे कथस मंडल। हाँ कोटवार। मोर सने बात हा नइ दबे राम। कोटवार, मैं तोर थों कोटवार। हाँ। जतिक पैसा लगही ए मंडल तोला दे बर तैयार हे कोटवार। हाँ। लेकिन मंडल के इज्जत ला एक बार बचा दे कोटवार। अच्छा, त तैं मोला पैसा देहूं कथस मंडल। हाँ कोटवार। पैसा लागे न कौड़ी हो राम, फोकट में भजले सीता हो राम। हमला पैसा कौड़ी नहीं लगे मंडल। सही बात हे कोटवार। हम बताबो त हमला का मिलही? हाँ कोटवार। तोला नाती नतनीन मिलही। मंडलिन, एकरे बर तोला बार बार बोलेंव मैं। लइका सज्ञान हो गे हे मंडलिन। अकेला दुकेला भेज मत कोई जगह केहेंव, मगर मोर बात ला नइ माने चंपा के माँ। चंपा के माँ। काय चंपक बाबू? डॉक्टर के बात ला सुने हो? मैं तो नइ सुने हंव या। नइ सुने? अभी लइका कइसे हे? अभी लइका तो बने हवय। लइका बने हे तेला जानथों, लेकिन लइका के शरीर में का चीज पलत हे तोला मालूम हे रे पागल? अरे लइका, लइका देख, पूरा सत्यानाश करके रख दे घर ला। उठ। अरे उठ। एकरे बर तोला बार बार समझायेंव। समधी आहे, लइका के बिदा के तारीख लेबा कहिके, मगर तैं का बोले? ओकर लइका भैंसा चराथे, ओकर लइका पढ़ई लिखई ल छोड़ दे हे। मोर अतिक पढ़े लिखे लइका भैंसा चरवाहा बर देहूं, बोलेस ना? बोलेस ना, पागल! मारहूं इही जगह मरिच जबे, बता देत हंव। अच्छा नाम कमा हस, बहुत जोरदार नाम कमा हस। मैं का जानंव मंडल अइसन हो जाही कहिके मंडल। अइसन जाने रहतेंव मैं मेला नइ भेजे रहतेंव या। आज जनम ला दे हंव, आज एकर करम में का लिखा हे, मैं का जानहूं मंडल। ये मंडल के पैर में गिरे के लायक नइ हस। अरे तोर जइसा नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे ना। तोरे जइसन ला बोले हे, जेकर घर के नारी सियानी, ओकर घर के मरे बिहानी। आज ए घर में मोर सियानी चलतिस, तो आज ए दिन ला देखे बर नइ मिलतिस रे नालायक। सुन, निकाल घर से लइका ला, कान खोल के सुन, मोर आते तक ये लइका घर में दिखना नहीं चाहिए। अगर दिखिस तो सोच ले, टुकड़ा टुकड़ा काट के रख दूं। निकाल घर से लइका ला। हे भगवान, आज मोर से बहुत बड़े गलती होगे भगवान। आज मन के एक झन में डोंगरगढ़ के मेला भेज परेंव। आज मंडल ह कथे, ए लइका ला ते घर ले निकाल दे। अगर लइका ला नइ निकालबे, मैं तोला मार काट के ए घर ले निकाल दूं कथे। तेकर ले अच्छा हे, ए लइका ला मैं घर ले निकाल देथंव। कस रे हत्यारिन तो, रोना पारो खटिया ला रेंगा चंपा। आज मोर एक झन लइका ही दई, एक झन लइका कहिके, जइसने कहे वइसने लान लान के देंव, जइसने खाहूं कहे वइसने तोला खवायेंव। करू ला मैं खाएंव त मीठ ला तोला खवाएंव। आज घाम के ला छांय के 9 महीना तो कोख में रखेंव, कहीं दिन देखे में से तोर नास ला करूं ते। आज अतिक जा घर के इज्जत ला तेह मिट्टी मिला देस रे। कहत लगे मंडल अउ मंडलिन, तेकर नाक में आते चूना लगा देस, तोर रोना ल पारों खटिया ला रेंगांव चल। का होगे बा? आज त मोर एक झन लइका कहिके अपन गोदी मा दुलारस बा। आज अइसे मोर से का अपराध होगे बा? ते मोला घर ले बाहर। तोला घर ले ना निकाल, तोला अइसे आरती उतारूं। का होगे माँ? वत्ती तो बाबू माँ फेर एक भाखा नइ कहे रे। माँ के गलती नहीं हे, गलती मोर। अइसे कहे तो मुंह ह टूट गिस। अभी का होगे, का होगे, का होगे? चल ए घर में हो। ए घर ले निकाल रे। ए घर में तोला एक मिनट नहीं होना। अउ कान खोल के सुन ले, आज ले ते मोर लेखे मर गे, सब मैं तोर लेखे मर गे। हाँ। अउ जिहाँ के बोझ हे, उहाँ लेके रख। अगर ए घर में कोई दोबारा आइस, माँ कहि चिल्लाइस ना, तोला खून के निकालूं ते। देख, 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 तो खचर के बोला, तोला खून के गरियाहूं रे हते, मार ना, नहीं, मार जा रहते। 9 महीना ले कोख म रख के कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। अउ बाप के पद विद्वान बनाथे। कइसनो अंगठा छाप ला सुख मा दुख मा कभू कहूँ तुम। झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। तू बेवफा है जो मैं जान जाती। तुझसे कभी भी दिल ना लगाती। बदनाम हो गया बइहा रे। तोर मया मोर बर बदनाम होगे ना, तोर मया मोर बर बदनाम होगे ना, बदनाम होगे ओ बइहा रे, बदनाम होगे ओ बइहा रे। तोर मया मोर बर बदनाम होगे ना, तोर मया मोर बर बदनाम होगे ना। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। ऐ कोतवाल भाटो, हवस का? ऐ, कोन ए दाई, हमर घर आरो मिले असन लगथे। ऐ चंपा, ते अस या? हाँ दीदी। आन दिन तो आज तो बड़े हाँसत आस बहिनी, आज कइसे रोवत आत हस? का बताओं दीदी, मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस। तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस? हाँ। अइसे का गलती करे बहिनी, तेमा तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस या। कोतवाल भाटो सरी बात ला जानत हे का? हाय दीदी। आई ओकर बात ला झन पूछ बहिनी, ओ डोंगरगढ़ के मेला हे तब ले मार फसार फसार नींद भांजत हे ओ। जान ला उठाबे दीदी। मैं ह नी उठांव बहिनी, मैं कोनो उठाहूं त मोर मार पर जही या। मोर नाव ला लेबे दीदी। चंपा अइसे कबे तान उठ जही या। आई चंपा हे कहूं तान उठ जाही। हाँ। ले बहिनी दे कर रया, मैं उठावत हंव। आई ए गुड्डी के पापा। कइसे ऊँ करथे दाई? आई ए कोतवाल। आई ए कोतवाल उठ ना वो। आई ए चंपा। हाँ दीदी। मोर से नी उठे बहिनी, जा तैं उठा ले ओ। कोतवाल भाटो। ए कोतवाल भाटो। ते अउ आगेस कोतवालिन। मैं चंपा हरे भाटो। मोला चुप्पे सुतन दे, मैं बतात हंव। आई उठ ना भाटो। मैं एकाध मुटका दन्ना दूहूं मैं हा। आई उठ ना भाटो। मैं तो दे। वाह, त ते हमर घर काबर हस टूरी? हमर घर काबर हस वो? त मैं कहाँ जाऊँ भाटो? वो डहन जा ना वो। हमर घर कोतवालिन अलग टाइप के हे। जा नोनी, जा, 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 जा। सुनत हस भाटो? हाँ। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस भाटो। काबर सारी? उही डोंगरगढ़ वाले भाटो। हाँ, डोंगरगढ़ वाले भाटो। उही ओ दिन केहेंव मोर सन चल, वो मोर सन चल। सियान के बात ल मानथस? यह डहन घुमा के फटकत हे, वह डहन चेचकार के फटकत हे। अब होइस? मैं का जानूं भाटो, मोर सन असने हो जाही कहिके। तुमन सब जानथव। नौकरी लगे बर जात हंव अइसे कहिके गे हावे, मोर से मोबाइल नंबर लेके गे हावे, फेर आज तक एक बार मोला कॉल नइ करिस भाटो। एको घांव कॉल नइ करिस? हाँ। अब हो गे ना तोर जी काल। इही ला समझो नहीं, एकाध ठन बने सही देखथो तान फट ले मोहा जाथो। सुनत हस भाटो? हाँ। ओकर अउ मोर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे भाटो। बने फल फूल खाबे। मोर बनौती ल बना दे भाटो, नहीं त तोर घर में आत्महत्या कर लूं भाटो। आई राम, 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 राम। टूरी कइसे दिखत हे ओ? पियर, पियर। ए, बोइबे ओ, बोइबे, बोइबे। हे चंपा। हाँ, भाटो। ले, चीप नोनी, चीप, चीप, चीप। अउ चीप, चीप, चीप करत हे। जले में नमक छिड़कत हे। कहाँ घुरघुरहा गोटाना नाकी का? एला त मोर फुट्टे आँखी देखे ल भाई। एला त अगर बदली करे खोजिस ना, मैं तुरते कबाड़ी के बलदा बेच देतेंव। कइसे आदमी हे यार? मैं कइसे नहीं हंव, तैं कइसे हस? ए चंपा, घुच तो, पुन्नी मन आ गे। अब एकर फागुन ला मान के आन दे। बहुत जान के देखत हे एकर तमाशा ला। हैं? अउ तहू मन कहाथव, कोतवाल डरपोकना हे। कोतवालिन ला एक शब्द नहीं बोल सके। अब देखना कोतवालिन के कइसे हवा निकालत हंव। हे, हे, देख, कुछ बोलिस? नहीं बोलिस। ले। ऐ, का होगे, का होगे, का होगे, का होगे, का होगे, का होगे? बड़े ना मोला जगाथस, बड़े ना मोला जगाथस, तोर अइसा लगत हे, ढोल तरी पोल, पोल तरी अंधियार, दाल में काला, बड़ी मसाला हस बाबू। त चाहा नी बनाहस भौजी? पीबे। चाहा नी बनाहस भौजी करत हे अउ। नी पियों। नी पियों। बहुत बेकार औरत हस। मैं बेकार नहीं हंव, तैं बेकार हस। चुप ना। तैं चुप, मोला चुप करे, तैं होथस कोन वो? तोर बीबी, ए नहीं, तोर आदमी होथंव। अइसने होथव आदमी मन हा, नामा जगैया, चाल ला चिन्हात हस चलवंता, अउ बड़ा सेकी मारथस, मैं अइसे नहीं हंव, मैं अइसे नहीं हंव, दिखा गे तोर करनी हा। तोल चल बोल। जाव कहात हंव मैं हा, चल ना। तोर कान हा नी सुनात होही। चल ना घर डहन वो। चल नी गे डहन करत हे। चल ना। नी जांव मैं हा। चल बोल। छोड़ बोलत हंव मैं हा। चल रे। आरुग मैं फोसवा हो गे हंव यार। मोर कर तेल लगा ला हे, चल। गाँव में बुद्ध ले गिर गे हंव, फेंका गे हंव। अबे कोतवालिन ला गलतफहमी होत हे। जब तक के नी बताहूं ना, तब तक के इसने समझही, नी तेला शंका होही, शंका। हे! काय? ए डहन आ। का होगे ओ? ए डहन आ। का होगे तेमे? गली गली चिल्लाथस, बने लगथे? हाँ, मोला बने लगत हे, मैं चिल्लावत हवंव। ते गाँव कोन अस? हम तो कोतवालिन हरन ओ। मैं कोन हों? आई, कोतवाल। हाँ, कोटवार। कोट मने अदालत, वार मने सैनिक। देख कोतवालिन, हाँ? वो लइका गलती कर डरिस। आई? आज ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हाँ? लइका हमर अंगना में आ हे। हाँ? अउ का कहत हे जानथस? आई, का कथे वो? कोतवाल भांटो, मोर से गलती हो गे भांटो, मोर बनौती ल बना देव, नित मैं फांसी लगा के मर जाहूं। वाह, फांसी लगा के मर जाहूं का हे? फांसी लगा के मरही त कोन पेरही? आई, हमी मन पेरा जातेन का या? पूरा गांव पेरही। आई, हाँ वो। देख, हाँ? वो गांव के बेटी हे। हाँ या। गांव के इज्जत हे। हाँ वो। गांव के आन गांव मत जाए। आई, नहीं जाए कोतवाल। आन गांव के नान गांव मत जाए। आई, नहीं जाए वो। कहा? आई, बात हो। हाँ, देख। हाँ? हमर गांव कुम्हारपारा में हाँ? अइसे अइसे सियान बसे हे, अइसे अइसे सियान हे। हमर गांव के सियान मन के आदत अइसे हे, आज तक के काकरो बिगड़त ला नी बनन दिस। कइसे गोठियाथे हो? मैं सियान मन ला बला के लात हों। हाँ? अउ मैं ओकर बनौती ल बनाहूं। हाँ, ले जा या, तुमन सियान मन ला बला के ले आहू, मैं लइका ला खवा पिया के रखे हूँ। ठीक हे? हाँ वो। ले मैं बला के लात हों। लइका ल खवा पिया के रख। हाँ। ए सरपंच। काय जी? चल तो घर डहन। अरे तहूँ ठउका ठउका के जनाथस रे। अरे जयराम। जयराम, जयराम। चल घर डहन। काबर? पितर मानत हन। हैं? तोला कहीं सरम वरम लगथे, अभी पितर मानथस रे? नहीं, हमन आजेच के दिन मानथन। कइसे? बिहने मानथन। हाँ। मंझन कुन बिदा खेदथन। वाह। त का हे ना, हमर घर बाई ला कौआ नहीं मिलत हे। वाह रे कौआ वाले, मैं का कौआ हों रे? नहीं, ओहने दिखथस ना करिया। हाँ, करिया पहिने त कौआ दिखत हों मैं तोला। वो का हे, मैं सकलात हों मीटिंग। हाँ। कहाँ? घर में। तुंहर घर मीटिंग सकलाथस? हाँ। त घुरवा म थोरे सकेलबो जी। हाँ, हाँ, ले ठीक हे ना। त ते हमर घर डहन अघवा, हमर घर बाई हे। वाह, कस रे ते मोला फंसाए के चक्कर में हस का रे? अरे चाहा बनही तेल दिही, तेल पियत रबे। अइसे बोलो ता। त मैं ह पटेल ला धर के लात हों। ले जल्दी ला। ले अघवा। ए पटेल। बोले रे। मैं कोटवार हों, कोटवार। कोठार? हो, चला दौरी फांद दे। अरे वइसे नहीं कहा रे, कहाँ हस रे? यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। ये दे, दे, दे। ये डहन ला देख ना। हाँ। कोतवाल? हाँ। कइसे आत हस बाबू? का हे, सियान होबे ना, तहन आँखी कान ह नी दिखे। अरे, कइसे करबे रे, तुम का जानहू सियान मनसे के बात। चल, हमर घर गौमूत्र पीबे। ए! ते मोला गौमूत्र पियाबे रे? शुद्धिकरण बा। अरे, पियाना हे जा, एक लोटा गंगा जल ला पीहूँ। मरे के जान। अरे, अभी पियाबे त पीहूँ। मैं सकलात हों मीटिंग। का मीटिंग हे रे? कहाँ सकेलत हस? घर में। तुम्हर घर में? हाँ। खास करके? हाँ। हाँ, हाँ, अइसन में नहीं आँव बाबा। काबर? उधर ही गे रहे हों, रचारच मोला परे हे, कनिहा कुबर धर ले हे मोला। अरे, वइसन मीटिंग नो हे ना। ये लइका मन ला देखत हस? ए मन खेलत रहिस गिल्ली। मत खेलो बेटा हो, आँखी कान ला पर जाथे। अउ गिल्ली मंडल के सानी में फेंका गे। वाह देम रे। हाँ। ओहो। उहाँ फरे रिहिस बन अतिक बड़ कुम्हड़ा। नहीं, नार मन तो दिखत हे। जब गिल्ली म परिस पटेल कुम्हड़ा ला, कुम्हड़ा टूट के ढुलत ढुलत हमर घर आ गे। वाह, फायदा हो गे। कइसे? कुम्हड़ा ढुलत आ गे। हाँ। कोइल के रांधो मही म बड़ मिठाथे। हाँ, अभी कर्राय नहीं हे। निजुरे हे रे। केंवची हे। अरे। ओकरे फैसला करना हे पटेल। काकर कुम्हड़ा हे, काकर तुमा हे। का रे कोतवाल, नान नान कुम्हड़ा तुमा मीटिंग राखथस रे? नहीं बने से रोट हे। एक आध चानी हमू ल मिल जाही का बेटा? फैसला ल करहू त हंसो बोल ले जाहू हमला। नहीं बाबा, सब नहीं, एक आध चानी होना। ले घर डहन आ। ले चल, आवत हों, आवत हों, चल। ए मंडल। वाह, कहाँ जात हस कोटवार? तोरे जगह आय हों। मोर करा हस? का हे, सब सियाने सियान ला सकलात हों मीटिंग टाइप के। काबर जी? घरे में। घर में? हाँ। ले चल, ठीक हे, आत हों। ले आ। कोटवार के मारे घलक गांव के सियान मन हदास हो जाथे। रोज के मीटिंग, रोज। कोटवार। हाँ। एती आ रे। काय? तोला बोले रहेंव ना? हाँ। पटेल आही ते मीटिंग में, मैं नहीं आऊँ कहिके। कइसे बला हस रे? ते ज्यादा पिए हस का? ते पागल होत हस का? वो गांव पटेल हे, ओकर बिना फैसला नहीं होय। अइसे पागल टाइप के बात करथस। का बात हे, जल्दी कर। का बात हे? तोला नहीं बलातेन घलो, अउ तोला नहीं पूछतेन घलो, अउ तुंहरे घर के केस हे। ए, कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय हे? ला, ला, सियान मन आ गे, रब ले सामान ला निकाल। हाँ, वो ए लानत हों या। ला। निकालत हे, निकालत हे। ले रे, रब ले रे, मोला अंते डहा जाए के हे। ओ दे निकालत हे, ला, ला, ला। बुता नहीं हे। इही कमरा परसी में। आई, ये ला डरे वो। हाँ, ए डहा ना। काय? ए काय? आई, ये लुगरा हे का? तोला अइसने बने लगथे? त का बने लगही हो? बुढ़ाथस, चुक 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 ही बोक के। बुढ़ाबे त पहिने ओढ़े नहीं लगे। चल घर डहन। ए पटेल, ओ दे निकाल डरिस सामान ला, देखो। सरपंच। हाँ। देख तो कतिक जड़ हे गा। ले न तिही देख ना पटेल सियान होके। मोला तो नहीं दिखे कते। अरे ये दे। तरी तरी ल देख तो। मैं कुमड़ा ल देखत रहूं रे, कतिक जड़ हे सियान। वही देखावे वो दे। कोतवाल। हाँ। काकर घर टूरी रे? ओकरे ताय दोबला के, मंडल के। के झन टूरी हे ओकर रे? एके झन तो हे, अउ कहाँ आगू पाछू हे? कोतवाल। हाँ। कइसे मोला आधा सीसी हे का रे? नहीं, आधा सीसी रही तेला त मड़ई निकले के जान पी देंव। हत तोरे नास होतिस ते। पिए पिए के ठौका अंदाज थे नान जात। अरे मैं वइसन सीसी ल नहीं कहा रे। हाँ। अरे हम्मल में हे का कथों, हम्मल में? नहीं, पेट में। हाँ, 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 वइसने। अरे एके तो होइस रे। हाँ, एकेच हे, एकेच हे। कइसे होइस बता। अब देख, सरपंच पटेल, गलती कर डरिस। कोन हा? लइका हा गा। हाँ, हाँ, लइका हा। अउ आज ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। टूरी ला? हाँ। बता। त लइका मोर जगह आगे। मोर से गलती होगे भांटो। मोर बनौती ल बना देव भांटो। त ते ओकर दमांद अस रे? गांव बसेरी। हाँ, हाँ, गांव बसेरी। हाँ। नहीं त मैं फांसी लगा के मर जाहूं। वाह, बात इहां तक के आगे? बता। त मैं कथों देख नोनी। ते हा मने दुनिया भर के दिमाग ला मत दौड़ा। हाँ जी। गलती हो जाथे। हो जाथे, बड़े बड़े से। ते गांव के बेटी आ। हाँ। हमर इज्जत आ। इज्जत हे। आज हमरो बेटी आ। अइसे समझाए, अउ हमर गांव में अइसे अइसे सियान भरे हे। हाँ, बइठे हन जी। हमर गांव के सियान के आदत अइसे हे। आज तक के काकरो बिगड़त ला नहीं बनन दिस। ये? अरे बिगड़त ला बनत नहीं रे, बनत ला बिगड़न नहीं दिस। नहीं दिस। अइसे। अइसने केहेंव, आज तोर बनौती ल बनाबो, हाँ। अब एदे तोमन ला बलात हों, अउ ले बनाओ। सरपंच। हाँ। कुम्हड़ा ढुलत आगे कहीं पटेल ह मोला बलाइस। कोटवार ह। ए, कोतवाल ह। हाँ। चल पटेल कहिके। हाँ, हाँ। उही भोरा म आ गेंव। हाँ। वोसने तहूं ल किहिस। वइसने महूं ल बताइस। भाई, इहां देखबे त दूसरा कुम्हड़ा दिखथे। हाँ। भाई, कृष्ण जाने गीता। गीता। अउ महतारी च बताही पिता। उही च बताही। भाई, काकर का ए, कहाँ होइस, काबर होइस, कइसे होइस? हाँ, हाँ। उही च जानही जी। सही बात। उही च बताही, हम थोरे बताबो। हम नहीं जानन। हाँ। एक बात के बात कोतवाल। हाँ। देख, थोड़ा बहुत जानत होबे। नहीं, हम नहीं जानन बाबा अइसन ला। नहीं, अभी असन सियान सियान। अरे मैं नहीं जानंव, मोर बाप उही ल पूछो। नहीं, अइसन में नहीं बने। हाँ। पूछ, नोनी ल पूछ, सियान हो। ले ठीक हे। ये नोनी। ए टूरी, सियान मन ला सही सही बोलबे, बने झूठ मत बोलबे। ये रे, का तोर खुसबुसुर रे? जब जब मीटिंग में आबे तब तब तोर असने कानाफूसी चलथे। अरे ते मीटिंग लेके झन कर डारते, त पटेल अउ सरपंच ला काबर बलाते हरे? कहीं नहीं कहे। का कहीं नहीं कहे हस? जब देखबे तो असनेच। काबर बलाय हमला चार झन ला रे? काबर बलाय रे? एके झन सियानी नहीं कर डारते। कहीं नहीं कहे हूँ। जब देखबे तब कानाफूसी, जब देखबे तब कानाफूसी। ले साले, तुही मन करो फैसला ला। देखा दिस कोतवाली ढर्रा ला। होगे नहीं अब? पूछ, पूछ सरपंच, पूछ। ए चंपा, ते बता बेटा, एला धर के ला हस, काकर ए, कोन ए, कब कइसे होइस, का होइस, बताबे तब जानबो हम। सही बात हे बाबा। हव। दोनों झन साथ मिलके डोंगरगढ़ के मेला गे रहे। कस रे बेईमान, आप हमला फंसाबे तेने ह, ते फंसे फंसे हमला बिगाड़बे तोर सन में। का कहाथे लइका हा? कब कब मेला गे रहे साथ मिलकर दोनों झन रे? ए मन मोला फंसा दिही का? हाँ। कब के तुम्हर लटर पटर चलत हे रे? कब के लटर पटर चलत हे रे? मैं नो हंव, मोर बाप, मैं नी करे हंव अइसन पाप। एकर हवे दूसरा बाप। ते तीसरा से? ओकर बड़े बाप। बता बेटी, बता। डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने सात जनम साथ निभाहूं कहिके वादा करे बाबा। वाह! सात जनम? अउ इकर तो एक जनम में ठिकाना नहीं। नहीं हे, नहीं हे, नहीं हे। अउ कोई अगले जनम में कुकुर पीला होगे ता? भई गे उदे, 10 चपका चपका के मर जही, खेच ले। खेच ले। नंबर अंबर नहीं हे टूरी? अभी भांटो, बड़ लगाथंव फेर नहीं लगे भांटो। ब्लैक भूल कम डाल दे का हो? ए! अरे, ब्लैक लिस्ट में डाल दे होही। हाँ, मोर मोबाइल में लगा तो। तोरे भुलका वाले। देखा रे। आजकल कोतवाल घला मोबाइल चलाथे। आओ। आजकल महूँ हा बड़े वाले चलात हों, स्क्रीन टच। हाँ। ओहो, कतिक के कोटवार? ओ चोराल हरे ना। वाह, मोरो बर एक ठन चोरा देबे रे कोतवाल। ओ, एक आध दिन देखबो। ये दे भांटो। इही हरे। पटेल लग गे। अरे पटेल नहीं रे, नंबर लग गे। हाँ। हाँ, हेलो। हेलो। कौन? Hello. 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 अरे। हेलो। तुमन हेलो। हेलो। त वो डहन चलो। हाँ, कहाँ जाना है कोटवार? वाह, हमर गांव मीटिंग होत हे। त मीटिंग में हमर घर बाबूजी गे होही ना यार। वो सियान हो गे ना। त सियान हो गे त का हो गे जी? का हे? हाँ। पूरा गांव भर के मन कहाथे। का कहाथे? तुहीच ल चुनबो कहाथे। त का मैं लकड़ी से ना ते मोला चुन दुहू जी? अरे बइहा, पटेल चुनबो कहाथे। अरे हमर घर बाबूजी के रहत ले मैं कइसे पटेल बनहूँ यार? नवयुवक। अरे मोला नी बनना है, बाबूजी गए हैं, मोला वहाँ जाना है। अरे चल ना रे। अरे नी जाना है ना यार कोटवार। अरे चल ना टूरा। अरे नी जाना है जी, मोला नी जाना है। जिद मत करे कर। अरे नी जाना है ना। तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। तेला कहाँ सुने हस कोटवार? मोबाइल में। अच्छा चल ठीक है। ए पटेल। आगे। आगे। आगे रे। हाँ। सरपंच। हाँ। अब मीटिंग में मजा आही। ये दे, अब मीटिंग में मजा आही। का टूरा है? हाँ जी। अब मीटिंग में मजा आही। हाँ। तोर बात में दम हे पटेल। मोर में दमे रथे बाबू। वो काकर टूरा हे? हाँ। चाहे वो काकरो घर टूरा होय, होय। चाहे टूरी होय। होय। अरे न्याय तो न्याय होही। होही। फैसला तो फैसला होही चाहे। होही। सरपंच। हाँ। आज के मीटिंग में मजा बिल्कुल, बिल्कुल। कस रे कोतवाल, मैं ह तोर गांव पटेल हूँ। हाँ। ते मोला एक बार नहीं 10 बार बैठका म बलाबे, मैं आहूँ। का हम माई पीला ठेका लेथन तोर गांव के रे, टूरा ल धर के ले आए। ते का बोले हस? वो काकर टूरा हे? हाँ। त ये तोर टूरा हे। त एकरे फंसे हे नहलऊपन। हाँ। त जोड़ी एकरे म जाके फंसत हे रे। पूरा। हे भगवान। सरपंच, हाँ। ये चौड़ी में बैठ के टिया थे दिन में न्याय। हाँ, हाँ। हजारों ठन फैसला देंव जिंदगी में। हाँ। पर आज तक कोई जनता के साथ अन्याय नहीं होन देंव। हाँ, हाँ। अब आज मोरे घर के लड़का के ऊपर आरोप लगे हे। हाँ। अब मैं बैठ के फैसला करहूँ, ये दुनिया सुनही ते काय कही? पटेल के टूरा त आय गा। भइगे। कहीं कर दिही तब ले निपटा दिन कहि दिही। हाँ। तेकर ले नहीं बबा हो। तहूँ मन सियान ओ गाँव के। हाँ। सियान ओ तहूँ मन। हाँ, हो। आज के फैसला तुम करो, मैं बैठ के सुनहूँ। अइसे? हाँ। ले ठीक हे। तुम करो। चल। ये कोटवार। हाँ। इधर आ। तहूँ गाँव कोटवार हस। त कोने नोहे कथे ते? कोने कहिथे? अभी बला, मीटिंग में बला। मीटिंग में बला। अरे पहिली बात ला समझ ले कर, सुन ले कर, तेकर बाद बोले कर। कहे के मतलब ये तहूँ गाँव के सियान हस। अच्छा, हाँ। कोटवार नो हस गा? हाँ, हाँ, हरों। हमर गाँव कोटवार हस, त तहूँ सियानेच हस। हाँ। अरे तोरो फर्ज बनथे रे बाबू, लइका ल पूछे के। त मैं नहीं पूछ सकूँ? वाह। नान नान बात में गिरा के बोलथो, कोतवाल अन तेकर मतलब कुछ के कुछ बोल दूँ। अरे त पूछ तो कहाथों गा। जानो मानो नहीं पूछां कह सकत अइसे। वाह। हमरो कर आधा पुलिस के पावर रथे। ले देखे गा। कइसे तेज रही मारथस कोतवाल? रे। हाँ, बोल ना कोटवार, का बात हे? हाँ, त अइसे कर। हाँ। ए समाजवेद गीता हे। हाँ। ए गीता म हाथ रख के ए समाज के बीच में बोल। अच्छा। जो कुछ कहूंगा, सच कहूंगा। हाँ। झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। अरे झूठ के सिवाय, अरे सच के सिवाय कुछ नहीं कहूंगा। बोल ना। वाह। ओला बोल। सुनत हस कोटवार, ते आज हमन ला मीटिंग बला ले कोटवार। या। हमन ला ते बने बने पहिनत ओढ़त देखथस। वाह। बने बने खात पियत देखथस। हाँ। बने बने आदमी सा रेंगत देखथस कोटवार। हाँ। ते हमर मन बर जलथस कोटवार। आज तोर मीटिंग में नी रहन कोटवार। चल बाबूजी। आहा। कबीर तेरी झोपड़ी गलकटियन के पास, जे करही ते भरही, ते काबर होथस उदास, चल। अरे उदास नहीं हों कोतवाल, अरे मैं तो सैंपल देखत रहेंव रे, कइसे करथे कहिके, हाँ। मोर करा एक से एक नियाव। पूछ रे कोटवार। सोझ में बताबे अउ टेड़गा म बताबे, ते नहीं बताबे, तोर बाप ला बताना पड़ही। बाप ह बताही, वो ह बेटा गलती करही, मैं ओकर बाप ह बताहूँ रे। नहीं, बात के लाइन तेरे लाइन वाले। रे। हाँ कोटवार। ए डहर ला देख। ए का ए? वो तो हार ए कोटवार। का काम आथे? ये तो भगवान में चढ़ाए काम आथे, शादी में काम आथे। हाँ, अउ ए का ए? वो तो चाकू ए। ए का काम आथे? ये तो मर्डर करे काम आथे कोटवार। अउ आलू पोए काम नहीं आए? एमे तोला कौन सा चीज पसंद हे? ये चाहिए कोटवार। वाजिब में बसंत, ते गलती नहीं करे हस। ए लड़की तोला जबरन फंसात हे। हाँ कोटवार। झूठा आरोप लगात हे। हाँ। ते पढ़े लिखे आदमी, मास्टर आदमी। हाँ। ते खुद लइका मन ला शिक्षा देथस। हाँ कोटवार। कहाँ गलती करबे? हाँ। अउ अगर गलती नहीं करे हस, अच्छा। त इही समाज के बीच में, हाँ। ये चाकू ल उठा अउ टूरी ला भोंग दे। ओ पार बर ते हस कोटवार। वाह, गलती ते करबे, ओ पार में रहूं। अच्छा चल ठीक हे कोटवार, एक, दो अउ एक, तीन। हाँ, हाँ, बाचिस, अपन ददा च ला भोंग दे रिस रोगहा, हाँ। कोतवाल चाकू ल धरा दिस, अउ ते दौड़ के किट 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 किट। कहीं ऊंच नीच हो जातिस, धपोर देते अभी। कोतवाल कहि देतिस, जा रे बाबू, कुआं म कूद कहिके, कुआं म कूद देते। बाबू, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। हाँ। सुने, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। मत करना। यदि गलती से हो जाए तो इनकार मत करना। करना। अरे चलना संभल कर उन राहों पर। पर। इस तरह किसी की जिंदगी बर्बाद मत करना। चाकू धर के दौड़त हे, चाकू धर के। दे, अपन के पियान ला चाकू मारथे। एला ते धराए रहे कोटवार। एधा मार के नहीं तोर ददा ल भोंग दे रहते अभी, सही घो। ए सरपंच। हाँ। ले आ। बता। बात अइसन हे। कइसे? सब बात ला मैं बतात हूँ। बताबे तब जानबो। पटेल के टूरा। हाँ, हाँ। ए मंडल के टूरी। हाँ। पटेल अउ मंडल के अतिक दोस्ती, अतिक मितानी रिहिस। हाँ, हाँ। एमन एक दूसरे बिगर नी रहन सके। अच्छा। त एमन ह का दिमाग लगाइस? हाँ। दोस्ती यारी ला रिश्तेदारी में बदल दिस। अइसे? लइका मन छोटे छोटे रिहिस। हाँ, हाँ। लइका मन के बिहाव कर दिस। सौंखे सौंख के मारे, ओकरो एक झन बेटी, मोरो एक झन बेटा। हाँ, हाँ। सौंखे सौंख के मारे बिहाव कर परेन। अच्छा, अच्छा, बाल विवाह। बाल विवाह। हाँ, हाँ। लइका मन नी जाने। हाँ। मगर समाज ह जानथे। जानथे, जानथे। ऊपर वाले जानथे। हाँ। हैं? जब लड़की गौना के लायक में होइस, हाँ। त पटेल हा मंडल के अंगना में गिस सरपंच। गे रहेंव, हाँ। सरपंच, कलोली कर डरे हूँ, हाथ जोड़ डरे हूँ, पाँव पर डरे हूँ, पर साफ इनकार कर दिस, गौना ल नी देंव कहिके। तोर बेटा भैंसा चराथे, मोर बेटी करे हे कॉलेज, मगर नइ हे ओला नॉलेज। हैं? ओ मंडलिन टेंड़ घच्ची, हाँ। दुनिया भर के बोल दिस अउ धक्का मार के निकाल दिस। मंडल धक्का मार के निकाल दिस एला? त पटेल ला। पटेल धक्का मार के निकाल दिस? हाँ। अरे राम राम, ओहो। देख, रोवत हे बेचारा। अरे रे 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 रे। मत रो। ओहो। मत रो पटेल, मत रो। मत रो। मैं कहाँ रोवत हूँ रे? अरे, अउ मैं ह रोतेच कहात हूँ। त अइसे करथन। हाँ। भाई, लइका मन के अइसे किस्मत। हाँ। भगवान ह मिला दिस। हाँ। एक दूसरा ल मने बिछड़न नी दिस। सही बात हे। मान लो कोई दूसरा लड़का, कोई दूसरा लड़की होगे त। भइगे। धारो धार बोहा जातिस। बोहा जातिस, हाँ, हाँ। त अइसे करथन। हाँ। इही समाज के बीच में ये दे, अब भाई शादी ल त नी जानत हे। शादी ल नी जानत हे। ये दे हार फूल डलवा देथन। हाँ, हाँ। अउ लइका मन ल जनवा देथन। जनवा देव, जनवा। खाही कमही राज करही भाई। राज करही। हाँ, हाँ। है नी भाई? सही बात हे। त महाराज, महाराज। हाँ। अरे का महाराज लगही कोतवाल, बिहाव तो हो गे। हाँ। वो मौका आ रिहिस महाराज। हाँ। अभी निपटा देना अलवा जलवा जी, हार ढार के जनवाना हे। नहीं, मैं निपटा डरथंव। ले निपटा दे। मैं तो कुम्हार पारा म कई झन के शादी निपटा नहीं, जानत हूँ, जानत हूँ। ए बसंत, इधर आओ। ए चंपा, तुम भी आओ। इसको धरो, इसको पकड़ो। तहान एला कइसे करहूँ भांटो? कइसे करहूँ भांटो? अउ एको घाव नी डारे हस टूरी। वाह रे बेईमान। अरे जब देखबे तब तो रंते तंते चलथे रे। अरे अभीच केहे हस, लइका मन के शादी बचपना म होहे, त का जान डारही टूरी ह? त उही ल पूछत हंव। वाह। नहीं कथे। देखो, जइसे मैं मंत्र पढ़ूंगा, ते एकर नरी म डारबे, ते एकर गला म डारबे, ते एकर पाँव परबे, अउ ते एकर पाँव परबे। अरे कोटवार, एकर पाँव परबे? अरे वो भगवान के पाँव परही, केकर पाँव परही? घुचना, ओधा कर दे हस। बोलो गायत्री माता की। हम गायत्री मंत्र से शादी कर रहे हैं तुम लोग का। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। मंत्र समाप्त हो गया। एक दूसरे के गले में हाथ डाल दो। शादी हो गया, ताली मारो। ए! ताली मारो, ताली मारो, ताली मारो। बोलो शंकर भगवान की जय। बोलो बजरंग बली की जय। शादी हो गया। अपने अपने माता पिता के पाँव पर लेव बेटी बेटा हो, अपने अपने दाई ददा के पाँव पर लेव, मौसी मौसा के पाँव पर लेव। ले कोटवार, आशीर्वाद दे कोटवार। आ तोर जुगुत ला जमा देंव री। हव कोटवार। अउ छट्ठी के दिन मत भुलाबे। काला कोटवार? ए मन ला आधा आधा तहूँ पियाबे। चल ठीक हे कोटवार। हाँ। वाह, ए मन ला आधा आधा केहेंव त नहदे मन गुर्री गुर्री देखत हे। उहीच मन ला कहत हे, हमू मन तो ठंडा म ठुठरत बइठे हन, हमन ला देखत नइ हे। तुंहरो मन बर हावे माता राम हो व्यवस्था। का के बिदे। आज के जमाना में चंदन हे गा, जेला कहिथे गुड़ाखू मंजन हे गा, जेकर मारे तरिया बोरिंग डबरी हमहमाय, जेकर एको ठन दांत नइ रहे तहू भोपली जमड़ा में जमाय। इही में त मोहा हे मोटियारी अउ जवान, इही में त मोहा हे मोटियारी अउ जवान, अउ एकर घसे ले नी खुले बहिरऊ मैदान। मिलही छोटे वाले डबिया। आई पाँव परत भाटो। आहा, देख न डबल शरीर के सारी, कट गे तोर सफ्फा बीमारी। जा तोर ससुर के पाँव पर ले नोनी। खुश रहो बहू, मुँहू लिही तन देखहू। ओह, कोतवाल। ओए। अरे जइसने मोर बेटा, हाँ। तइसने मोर बहू। बहू। अउ इही बहू ला हमर छत्तीसगढ़ के भाषा में का कथन? बोहो। काबर कथन बोहो? अवइया जवइया, खेत खार, बइला भइसा, सास ससुर, ननंद देवर, यहू कुल अउ यहू कुल, सफ्फा के भार ल तोर मुड़ में बोहो। बोहो। कोई भार ल कोई नी बोहन सके टूरी, फेर ते बहू बोहो, बोहाय। बोहाय। समझे करो कहीं चीज ला। लड़की मन एक फूल के जात होथो, फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, रस पाने के बाद भौंरा वहां से भग उड़ जाता है। बन गे त बन गे। बोहा जतिन धारे धार। समधी महाराज, मोर से बहुत बड़े गलती होगे जी, मोला माफी देवे भाई। समधी महाराज। हाँ जी। धन गया तो कुछ नहीं गया, धन गया तो कुछ नहीं गया, ये तन गया तो कुछ गया। सही बात। इज्जत गया तो सब कुछ गया। हाँ समधी। समधी महाराज। हाँ जी। कबीरा खड़े बाजार में सबकी मांगे खैर। खैर। हाँ, हाँ। कबीरा खड़े बाजार में सबकी मांगे खैर। खैर। ना कहूँ से दोस्ती तो ना कहूँ से बैर। हाँ समधी। ओतक दिन के बचपना के हमर दोस्ती रिहिसे। रिहिसे। तेला एक झटका में टोर के मड़ा दे। ए तो मोर से बहुत गलती होइस। समधी महाराज। हाँ जी। वो दिन के बात ला याद कर, जे दिन ते जनम धरे होबे, जे दिन मैं जनम धरे हूँ। हाँ, हाँ। ते दिन भी हमला ये समाज के जरूरत पड़िस होही। हाँ भाई। जे दिन हम मर जाबो, वो दिन भी हमला ये समाज के जरूरत पड़ही। रही भाई। ते वो समाज ला ठोकर मार दे। ये तो गलती होगे समधी। समधी महाराज। हाँ जी। ओकर से माफी मांग, जे समाज में हमला तरना हे, जिहाँ मरना हे, जिहाँ हमला जीना हे। हाँ भाई। मोला का माफी मांगथस, वो समाज ला माफी मांग। देखो समाज देवता हो, मोर से बहुत बड़े गलती होगे भाई, मोला माफी देहू भाई, माफी देहू। ले समधी जोहार ले। जोहार, जोहार ले। चंपक माँ, समधी से माफी मांग। देखो समधी महाराज, तुमन हमर घर बेटी मांगे ला आए रहेव, अउ मैं जो कुछ भी केहे हूँ, ओला तुमन गठरी बांध के मत धर रहू। मोर से बहुत बड़ गलती होगे, मोला माफी देबे भाई। नहीं, ये दरी जेवर बनिया हो, बहू लेगे बर हो। एला कथे जननी, जन्म देने वाली हे, अउ तहू मन हरो जननी, जन्म देने वाली। जननी जनमे पुत्र दोऊ, कोई दाता कोई सूर। सूर। नहीं तो बांझ भले, काहे गंवावत नूर। नूर। जनम देना सरल बात हे, जनम दे के रंग रंग के सुविधा देना सरल बात हे, हैं? संस्कार देना बहुत कठिन जाथे। आज अगर ए लइका ल संस्कार मिलतिस, त ए दिन ह देखे बर नहीं मिलतिस। तो दाई हो, तहू मन ल कहत हों, सुविधा से ज्यादा संस्कार देहू संस्कार, ताकि ये दिन ह देखे बर मत मिले। मत मिले। ए पटेल, तोर बेटा, तोर बहू। बसन। हाँ बाबूजी। बेटा देख। हाँ। जे दिन घर से निकले रहे, हाँ। वो दिन भी कुछ बात बोले रहे हूँ। बोले रहे बाबूजी। अउ आज भी बोलत हूँ। हाँ। बेटा, ये दुनिया में रहना है, ये दुनिया के साथ चलना है। चलना है। तो ये दुनिया के रीति रिवाज अउ ये दुनिया के संस्कार अपन साथ रखबे। हाँ बाबूजी। तो तोर घर सरग बन जाही बेटा। ठीक है बाबूजी, मैं बिल्कुल बनाए रखहूँ बाबूजी। खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। सुनत हस चंपा, चल मैं डिप्टी तिहा लेग जाहूँ चंपा। आई चलो तो। जिनगी चलाबो जोड़ी जुरमिल सुमत ले, घर ला बचाबो जोड़ी बैरी कुमत ले। जिनगी चलाबो जोड़ी जुरमिल सुमत ले, घर ला बचाबो जोड़ी बैरी कुमत ले। ककरो ला झन पतियाबे, ककरो झन बात म आबे, ककरो ला झन पतियाबे, ककरो झन बात म आबे। अतका भरोसा मैं मांगों, मयारू जोड़ी, मन के भरोसा मैं ह मांगों, मयारू राजा, मन के भरोसा मैं ह मांगों। ला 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 ला।